Highlights Nepal, complete digital entertainment house. पाङ्गो जमे, पाङ्गो। एसे हल्‍ला बा पुइसी हबा। आबेना पाङ्गो। आबा, ङाला विश्‍वास लउ। ङादा तिलान था आरे। आदा था आरे भिबा? ए जे, ङाला चुइ जे, सब्ररी मिलाप लजी एसे। एदा ङाइ खम्‍सी आखम्‍सी छान्‍ना लजी ङाइ। तिनी चुदी म्राङ्‌बारीन हिन्‍ना? दान्‍दे चुगदे म्राङ्ना म्राङ्नान तारेम सिसै तबा ए। पाङ्गो नागी मामा, पाङ्गो। एसे हाला फुफु स्‍याबा, हा? नागी मामा एदा पेबा आबा जिम? नागी मामा थुक्क एदा पेबा आबा? ए बेस्‍या, ए सिदा बलु बडु, ए सिया आम्बा। ए नाइकी मामा, पाङ्गो नाइकी मामा, ङ्‌योइना पाङ्गो, पाङ्‌ना क्या पाङ्गो ङ्‌योइना? हाँ? एसे चु ताम आपाङ्सम, एला फलो गोल्‍दा निमा एदा शेष भ्‍याङ्‍ला ङाइ। आमा, ङादा छेक्‍को, ग्‍याङ्‍गो, सेगो। तर चु ताम ङाइ ह्राङदा पाङ्‌आम्‍बा आमा। ङाला बिन्‍ती मुला आमा। ङाइ चु ताम ह्राङदा खाइमान पाङ्‌आम्‍बा आमा। पाङ्‍गो, ङ्‌योइना पाङ्‍गो। पाङ्‌ना क्या आपाङ् एसे, हाँ? पाङ्‌ना क्या आपाङ् ए? ए नखचली, य्‍हाङला इज्‍जत य्‍हाङ चुसे, चु नाइकी मामा ताम, गाते सेक ताम। पाङ्‌ना क्या आपाङ्, हाँ? पाङ्‌ना क्या आपाङ्, पाङ्‌ना क्या आपाङ्, हाँ? हाँ? सेक ताम, हाँ? हाँ? पाङ्‌ना क्या आपाङ् एसे, हाँ? पाङ्‌ना क्या आपाङ्। गन्‍बा। तिगोम चामेदा रामे तोना तो जिबा। चु बार दोसम चामे सिला। अनेने नाम्‍सागदे चा चटाकी चरन दोम ह्रङ् तिल जास टिबम। चुह्रङ्ला छेक्‍माम चामे सिबारी खम्‍ला। चु सोसीमान तिग लसे? सिबा देबान तजी। आछेसम तिग लसे गन्‍बा? आबा आमाला इज्‍जत चु साप्रारी दोङ्जी। हाल्‍ला पाप पुइसी हाजी चुसे। जति छेक्‍सन आपाङ्बा, सिसन आपाङ्बा, तिग लसी ङाइ? ए, ताम चुह्रङ्बा मुबा चीम? फुलमाया, एदा तिलै आत, ङा न्‍यायाधीशला छे पिन्‍ला। सत्‍य ताम जम्‍मान पाङ्‍गो। ङाइ नाम्‍साला म्‍हिगदे जम्‍मादान छ्‌याम मुला। थे केटा खाला? एला सेम आलोङ्ना पाङ्‍गो। गन्‍बा बेबे, थेसे ङादा पाङ्‌बाला लमुला। यदि चु ताम ङाइ खालैदा पाङ्‌जीम पाङ्‌तमा ङादेन ङाला आबा आमा जम्‍मादान जम्‍मान क्राङ्सी भ्‍याङ्‍सला पाङ्बा मुला। थेतसी ङाला कारणसे ङा सिसैनोन ङाला आबा आमादा सेबा ङाइ च्‍याम गन्‍बा बेबे। थेतसी ङाइ चु ताम खालैदा पाङ्बा आम्‍नी गन्‍बा बेबे। जब गन्‍बाला जिउरी थोपा नाङ का मुला, थेतबासे ङाला नाम्‍साला अन्‍यजार भित्र लर्दिबा लागिरी ङा मुला। चाइदे खाल्‍दम्‍बा तगै, एसे आप्‍बासे न्‍हे याङ्ला। पाङ्‍गो, थे केटा खाला? थेला ढिस्‍युसी भिसै ङाइ एला स्‍होसी पिन्‍ला। एदा ङाइ न्‍याय स्‍होसी पिन्‍आखम्‍सम ङा चु नाम्‍साला गन्‍बा आहिन, गन्‍बा। गन्‍बा बेबे, थे, नाइ, थे, नाइ। आलोङ् फुलमाया, ङाला विश्‍वास लो। पाङ्‍गो, थे केटा खाला? गन्‍बा बेबे, थे बुद्ध सिंहला जज्‍याङ्बा फुर्बा हिन्‍ना। चाहे बुद्ध सिंह मुगै, चाहे हस्त सिंह मुगै, चु गन्‍बाला बचन पूरा लसी पिन्‍ला, रा फुलमाइ। मिन ङाला बुद्ध सिंह, जुनसे ङादा निमाइला ह्राप्‍सी पिन्‍ना घन्‍टी ठिङ, ठिङ, ठिङ। जथेबा। फोरी माइला, साइला, काइला, कान्छा। कत्ते ज्‍यबा म्राङ म्राङ्सी चिबाला मुबा। केटीगदेदेन ग्रामबारी च्‍योक लबा चा तिल्‍दा ङ्‌योइजी चु आबासे? एनीगदे जम्‍मान चुरी खउ। फोरी माइला, एसे थे खाल्‍ला रा य्‍होलास फेस्‍याबा? आबा, य्‍हाङला वारीला ढाप चजीम, थेतमल बुच्‍छे चु राता पुइसी भबा। ढाप चसी आहिन, चुसे रा य्‍होलासी भबा। तिनी रा य्‍होलासी भसी न्‍हङगर म्‍हिला म्रिङ य्‍होलासी भला। चुसे य्‍हाङला इज्‍जत म्‍याङ्सी आबा। चु फोरी माइलाला ङाइ फोए फ्‍याक्‍सिन पुङ्ला आबा। मारदानको। आथान! मारदान भिबा आथेबा। देबे। आथान! चुल्‍ला कादुङ दोला चिच्‍यो। ए फोरी माइला मारदान रा। आथान! दाबेन। लासो, गन्‍बा। लासो, फ्‍याफुल्‍जी। फुलमाया सहित नाम्‍साला म्‍हि जम्‍मान चुरी तिमरी धोआजी एदा तिल तजी गन्‍बा? ताम तिला भिसम, एला झा फुर्बाला कोला फुलमाइला फोरी चीम। फुल फुलमाइसे पाङ्‌मा एला झा फुर्बासे थे ताम स्‍वीकार आदिनी, ताम जोदेन आहिन। चुसे चु ताम स्‍य्‍हान्‍दोदा पाङ्जी भिसम चुला शाखा सन्‍तान सोमरी मेरी हाङला भिसी एला कोला फुर्बासे चुदा थाम्‍गै दिप्रिम। थेह्रङ् लसी चु पीडितदा ङनी जम्‍मान नेरी भैखबा पाङ्‌गो बुद्ध सिङ एला बिचार तिग मुला? गन्‍बा, ओते फुलमायाला फोरी मुबा कोला ङाला कोला फुर्बाला हिन्‍सम फुलमायासे न्‍याय याङ्ला। गन्‍बा, ङादे नाम्‍सा खिन्‍जा तोःला, ङाइ फुलमायामाथि अन्‍याय तला आपुङ गन्‍बा। फुर्बा, एसे गल्‍ती के लजीम? फुलमायाला फोरी मुबा कोला एला हिन्‍ना? फुर्बा, ए तिल्‍दा ताम आपाङ्बा? पाङ्‍गो। आबा, चु फुलमायाला फोला कोला ङाला आहिन। तसी बडा ताम पाङ्बा। फुर्बा एसे गन्‍बा, एसे बडा पाङ्जी। फुर्बा कोला, एसे ङादा सिधा सिधा ताम पाङ्‍गो, फटा फटा ताम पाङ्जी भिसम एदा ङाइ से पिन्‍ना। आबा, ङादा माफ लस्‍युगो, फुलमायाला फोरी मुबा कोला ङालान हिन्‍ना। गन्‍बा ज्‍योज्‍यो, ङाला झा फुर्बासे गे गल्‍ती लबाला चीम। ह्राङनी फुलमाया ङाला दिमरी जिम्‍मा पिन्‍बारी धोखजी। ङाइ चाङसी गारीबुदा मन्‍जुर मुला गन्‍बा ज्‍योज्‍यो। बुद्ध सिङ आले, तिनी एसे चु फुलमायासे खुमाइदी लबा अधिकारदा दिलाइदिसी ज्‍यबा गे लजी। थेतबासेलमा ङनी नाम्‍सा जम्‍मान खुसी मुला। ङादा विश्‍वास मुला, न्‍हङगरला धिनी चु फुलमायासे चुह्रङ्बा माया याङ्जीगै ह्राङनीग्‍यामसे। थेह्रङ् भिसम ह्राङनीला चाङ फुलमाया ह्राङनीला या जिम्‍मा मिस निबान मुला। दोःसी न्‍हङगरला धिनी चु फुलमाया हास भ्रबा थाम्‍हङगै ङन्‍से। फुर्बा, ज्‍याज्‍याङ्बा, एसे नागा बियोन दोबाला बेलारी म्‍हिला झामेदा छ्‌यास्‍या स्‍युस्‍यु लबाला चीम। य्‍हाङला चाङ निउ भसी हाउ। हाउ फुलमाया। थेह्रङ् भिसम ङनी ढुक्‍क तजी। लास्‍सो। लास्‍सो। ज्‍याज्‍याङ्बा, तारेम य्‍हाङला चाङदा तिम न्‍हङरी भुर्गो। फुलमाया चाङ, तारेम एला जिन्दगीरी दुखम दुख भोग्‍दितोःला मुला एसे। वान्‍छ्‌यान एला कर्म आबा किचिम मिन ङाला बुद्ध सिङ, जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ना घन्‍टी ठिङ ठिङ ठिङ। च्‍यागो खेबा, एला दिमरी ङा एला खुइ दोजी खबा हिन्‍देम? एला थेबा स्‍याला फोटो चु दिमला भित्तारी ङा च्‍याहाम। गोजी ह्राङसे थेतसी चु फोटो चु दिमला भित्तारी आहिन, मजा वारीरी दोला। पेमास्‍या, एसे तिल लबा? सिसी निबा म्‍हिला फोटोदा तिल्‍दा बोमा? च्‍यागो खेबा, ङाइ जे लबा एकदम ठिक लला। फेरी अर्गु ताम ङ्‌यान्‍गो ह्राङसे, ङादा तिनी 5000 तोःजी। फेरी तिल्‍दा तिल लबारी नो टक नो क्वेसन। गोजी ह्राङसे? तिलमा जे ह्रादा 2000 पिन्‍बा, तिल्‍दा तोःजी ह्रादा 5000? हिन्‍ना, फेरी ङादा तिनी 5000 तोःजी। नाम्‍सा नाम्‍सा कोर्सी म्‍हिला सेवा लसी, म्‍हिला छागडा मिलाइदिन लसी भ्रबा ह्राङ ह्रङ्‌बा ङा आहिन। थे पैसा ङाइ लगानी लबागेन मुला। You know? तिला गोसे, पढ्दी भिन्छ का गोसे। पढाइ लेखाइ दिबा म्‍हिदा म्रिङसो एथानमरी गाह्रो मुला खेबा, गाह्रो मुला। ल, ल, ल्‍हाना कचकच लआतो। मिङमादा जना पढ्दी पिन लौ, ङा न्‍हङग्‍याम पैसा पैसा खला या। मिङमा, ङाला कोला ल्‍हानान पढ्दी दाइम ङा ह्रङ्‌बान दोतोःला। आमा ङा ल्‍हाना पढादी, आमा ह्रङ्‌बा छुच्‍ची तला। कुडी ज्‍यू गधा, जस्तो आबा उस्तोन कोला हाजिम। पेमासे कोला खाल्‍लाइन ह्राङलान आहिन ना। ल, ल, ङा उकेर बजार धोनी स्‍याल्‍ला। मिङमार जना लेख्‍दिगुया, ङा आमाहेन्‍ला फोटो भसी खला। आप्‍पा। तले कोला। आप्‍पा, ह्राङला मीरी तिगला मिग्‍ली हाबा? आपा, चु खाल्‍ला फोटो? मिङमार, चु फोटो एला आमाहेन्‍देन ज्‍योज्‍योला हिन्‍ला। अनि आमा ह्‍यान्‍देन ज्‍योज्‍यो खोइ? मिङमार, चु भन्‍दा 15 वर्ष पहिला एला आमाहेन ज्‍योज्‍यो मेलारी निमुबा। आहिन गे आपा, तुइङला मेला भन्‍दाम चुबालसेला मेला ल्‍हानान रमाइलो ङम्‍जी। हिन्‍बाम दोर्जे लामा, चुबालेन मेला ङादा साह्रैन खुसी ङम्‍जी ङादा। गोलेसी या, गोलेसी पापला या, गोलेसी, गोलेसी पुरा। ओहो, खेप्‍पा स्‍योङमी स्‍य्‍होरी भन्‍दा ल्‍हानान बढ्दी जिम। चु ह्रङ्‌ला आइले एकछिन चुरी ची स्‍योङ घट्‍दासे निला नि। आहिन दोर्जे लामा, स्‍योङ बढ्‍ती बारेका आसे ह्राङ चाहिँ म्‍हङबा। बरु य्‍हाङ योन लसी दिमरी नितोःला, ह्राङदा क्‍याइला। तिते तिते ङाला सेम ल्‍हानान लोङ्जी मुला। चारैतिर म्राङ्‌गै म्राङ्जी मुला। खाह्रङ्बा ताम पाङ्बा ह्राङसे? ङा मुना मुला, लौले बरु एना प्राइ। आप्‍तेन खाउ कोला। दोर्जे लामा, दोर्जे, दोर्जे लामा। दोर्जे ग्‍यामा! दोर्जे ग्‍यामा! दोर्जे! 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 ङा दोर्जे! दोर्जे! ङा दोर्जे लामा! दोर्जे लामा! तामाङ गोले, दोर्जे लामा! दोर्जे लामा! थेतबासेलसी एला आमाहेन्‍से ङादा सदा सदा लागिरी ख्‍लासी निजी। थे बेलारी ना य्‍हाल ज्‍योज्‍योला लास स्‍याप्‍सी, ना सा स्‍याप्‍सी, थेन बिरुसे ङा झन्‍मे भ्रम तसी भ्रबा तजी। गाते धिनमी गङस्‍योङ एला ज्‍योज्‍यो मेसी भ्रजी कोला। खम्‍बम गाते हत्‍याला सी पाङ्सी कोसिस लजी, तर ङादा एला आमग्रेनला आत्‍मासे खाइमान सेमुनी कोला। दोर्जे लामा। दोर्जे लामा। ह्राङसे चु तिग लबा? चुह्रङ् लसी आत्‍महत्या लबा पाप हिन्‍ना पाप। ङादा गा कोन्‍जी सोम ओते धिनन पिन्‍जी। ओते धिनन सोजी। ह्राङ मी सोतोःला। चुह्रङ् लसी आत्‍महत्या लबा पाप हिन्‍ना पाप। थेह्रङ् लसी सोबारी लोप्‍गो, निबारी लोप्‍गो, जमागेन ताङ्बारी खम्‍बा आहिन भिसम ङाला सेम क्राला, ङाला सेम क्राला। दोर्जे लामा, ङा सिबा लमा एला आमेनला आत्‍मासे स्‍याबुङ्नी कोला। थेतसी नाम्‍साला ज्‍योज्‍यो आलेला कापसे एला आमा ब्‍याह लबिल्‍ला कोला। आपा आमाहेन्‍से कति माया लबा आपा, ङाला आमा ल्‍हाना पर्दिबा। आपादा कति हेला लबा। खाइ तिग तिग एला आमाला ताम घोबारी गाह्रो मुला कोला। ए चा पर्दिबान लउ, ङा चा चु फोटो तोर्थान निया कोला। आपा, खोइ फोटो पाउ या? आमेन ङादा मोलम पिनो या। रागे, एदा ङाइ सेम न्‍हङरी थान्‍जिन्‍बा मुला। एसे ङादा कतै धोकाम आपिन। पेमा, तिनीला धिनधोनाम ङाइ एदान माया लसी चिबा मुला मले। देबेन न्‍हङगरला धिन ढन्‍सी चु सेम न्‍हङरी खालङ खालङ लोङ्सी चिमुला। थेह्रङ् हिन्‍सम एसे ङादा ङ्‌हिरे लाएसे माया लबा हिन्‍नो? आहिन पेमा, आहिन, ओह्रङ्नोन पेमा। एला खेप्‍बा चु नाम्‍साला घ्रेन गन्‍बा हिन्‍ना। खनाङसे एदेन ङाला चु माया था तजी भिसम, ङादाम सिदान चु नाम्‍साग्‍याम ग्‍याम तेःसी भित्‍ला। थेह्रङ् तसीम पेमा, एदेन ह्रुप तबारीनु, एदेन माया लबारीनु चु सेम लोङ्सी टिबान मुला। थेट, थेह्रङ्बा ताङरी लोङ्‌बा खालोम, लोङ्‌बा म्‍हिसे खाइमै माया आलमुला। तिल्‍दा लोङ्‌बा ह्राङ थे गन्‍बा खेबा म्राङ्सी? थेसे तिलै आल ह्राङदा। ङादा थे गन्‍बाला धन सम्‍पत्ति आहिन, ङादा एला मायाला खाँचो मुला। ए लोङ्‌आतोः, ङा एला साथरी मुला। फुर्बा, फुर्बा, सेङ्गोले च्यासोल भरी। साली, एला आबा आमासे एदा आलोप्‍नी, मेर्सी टिबा म्‍हिदा डिस्टर्ब हालो पाङ्सी। गल्ती तजिम ङाग्‍याम। ङाला गल्तीला सजाय ङाला आबा आमादा थापिन्‍स्‍युगो। खाइबो? च्या किन्‍स्‍युगो। थुइया, हरङ्बा च्यासोबा, च्यासोबा ढङ्गना आरे, एना च्या एना थुङ्गो। ए, ङाला दिमरी ङाच्‍याङ्बा पो चबारी खबा आहिन? एला सुङ खोलब थालब भिबा आहिन? ताले एदा सुङ चलब थालब भिबा आहिन? तुइदा सुङ चलाइदिबा? एसे सुङ खोल्‍दिसी। जम्‍मान नाम्‍साला म्‍हि जन्‍ती स्‍होसी बच्यान एसे ङाला दिमरी, एसे ङाला आबा ज्‍योज्‍योनदेन ङाला बेइज्‍जत लजी। एदा तिनी सजाय याङ्नोन तोःला। साले, ए ङाला दिमरी आहिन, एला नुमाइदिरी थोन्‍सी निउ। फुर्बा, ङाला विश्‍वासमाथि चोतेबा विश्‍वासघात थालउ। ङा चुह्रङ्बा अवस्थारी खाइह्रङ् लसी निसे? बरु ह्राङसे तिग सजाय पिन्‍सैनोन थे सजाय भोग्‍दिबारी तयार मुला। ङादा चु दिमग्‍याम थेसी थाराप्‍गो। ह्राङदा ङाला बिन्‍ती मुला। ए सिसी निसैनो ङाला चु सेम खमानो पगला आदि। एसे चु सजाय फोक्तिबा तयार मुसम ङाला पाङ्बा तिलै आरे। तारे म्‍हङला आसे एलाबलाई भ्‍या। ज्‍योतेबा, मैला, सैला कैला। साले, दारे मे निजी। साले, एलाका थुङ्बा तजी। ङा निजी या। निबा निबाङ्गेन नबिङ चुइले यारो एनीगदे। ङादारङ, ङादारङ, अरू हालदान थालउ या। दाइबाङ सब, ङादारङ लजिम बाङ सब, जम्‍मान नाम्‍साला म्‍हिदा थेसे पाङ्ला या। तर ङाइ हालदान आपाङ। आपाङ। आच्‍छा, लसो, माफ, लसो, लसो। थेन्‍दा ङा चुरी खबाला पाङ्सी थापाङ्‍गो यास्‍याङ। आन्‍बा बङ्सम ङादा भोर्बा गा। बिचारा फुलमाइ तिग तजी ओन्‍छान? ए, फुलमाया त तिग तजीले ओन्‍छान? ओन्‍छान थे फुलमाया त थेरी मार तिग तजी? आमा! झामे! झामे! आमा! झामे! तिग तजी एदा? एला चु गाते? फुलमाइला आबा, योना आबा बाहिर। तिल तजी? झामेदा? तिल तजी? झामे? आमा! पाङ्गो झामे, पाङ्गो। तिग तजी एदा? पाङ्गो झामे, पाङ्गो ले। पाङ्गो झामे, पाङ्गो झामे, पाङ्गो। पाङ्गो ले झामे। आमा, आमा, ङा आलोङ, दारे ङा खाइमै आलोङ। ङाला लोङ्‌बा माझी सत्ताला लागिरी माझी। ङादा ङाला खेप्‍बा फुर्बादेन थेन्‍ना चारवटा ज्‍योज्‍यो आलेसे च्‍याप्‍बा चुङ्सी लसी माया लबा। आमा, फेरिन, फेरिन, फेरिन माया लबा गा आमा। ङादा जेक्‍नोन जेक्‍बा, क्राएनोन स्‍योइबा। ङादा जेक्‍बा, ङादा थेरी आनिचला आमा, थे दिमरी आनिचला। थेन्‍से ङादा फेरिन माया लबा गा। ङा आनि आमा। आमा, आमा, आमा। थे बुद्ध सिंहदेन थे बुद्ध सिंहला कोलागदेसे ङा चुरी खबारी पाङ्सी था तजी भिसम ङादा फेरिन भोर्ला आमा। थेतसी आमा, ल्‍हानान थापाङ्‍गो लउ, ङा चुरी खबाला पाङ्सी था तजी भिसम बुद्ध सिंहदेन बुद्ध सिंहला गोर ङा कोलासे सेक्‍ला, ग्‍याङ्‍ला, फेरिन माया लला आमा। आमा। ओ कोन्‍जी सोम, चु तिग म्राङ्तोःजी ङाइ? आमा, थापाङ्‍गो या, हल्‍लान थापाङ्‍गो। आबा, ह्राङसेन, ह्राङसेन थापाङ्‍गो या। आबा, आबा, एन्‍दाम झामेला माया लाग्‍दिबा या? माया मुला या? थापाङ्‍गो या? थेनी, थेनी हाजिन माक्‍सम फेरि ङादा भोर्ला। फेरि ङादा छेक्‍ला। ङा निजी या? फुलमाइला आबा, दारेम य्‍हाङ कुटी चिलादे। य्‍हाङला झामेला जिन्दगी बर्बाद लबा ह्राङ दारेम ख्‍लालादे। फुलमाइला आबा, ह्राङ झामेदा च्‍याबा लउ। सेगो, ङा गन्‍बादा पाङ्‌बारी निला बा। गन्‍बा म्‍हेमे, ओ गन्‍बा म्‍हेमे, गन्‍बा म्‍हेमे, गन्‍बा म्‍हेमे। फुलमाइला आमा, तिल तजी, तिल छ्‌योङ्सी खबा? गन्‍बा म्‍हेमे, ङाला झामे माथि ङाच्‍छा ङा अन्‍याय तजी। ङादा न्‍याय याङ्तोःजी। आहिन, तिग पाङ्बा? तिल तजी झामेदा? गन्‍बा म्‍हेमे, ङन्‍नोन बर्बाद तजी गन्‍बा म्‍हेमे। तारेम तिग लजी गन्‍बा म्‍हेमे? पाङ्‌गोले गन्‍बा म्‍हेमे। आहिन, ङाइ ताम आघोनी, तिग ताम? स्पष्टसे पाङ्‌गोले। गन्‍बा म्‍हेमे, ङाला झामे फुलमायादा ओइमा जेकेन य्‍हाङ जम्‍मान ढिक्‍सीमान बुद्ध सिंहला दिमरी ससीमान खबा मुबा। तिनी ङाला झामे पागल दोःसीमान खजी। गन्‍बा म्‍हेमे, ङाला झामेला हालत म्राङ्मा, ङाला झामेसे पाङ्बा थेःमा, थे बुद्ध सिंहला पाँचवटा कोलासे छेक्‍सी ग्‍याङ्‍सी बलात्कार लसीमान मेला लसी पुइखबा म्राङ्मुला। ङादा न्‍याय याङ्‍गो गन्‍बा म्‍हेमे। ए, ताम थेह्रङ् मुदिम। फुलमाइला आमा, ए सुर्दा लआतोः। एला झामेसे न्‍याय याङ्ला। चु गन्‍बाला जिउरी का थोबा ह्रङ् मुतोःना चु नाम्‍सारी खाले अन्‍याय अत्‍याचार लआम्‍याङ्। थेतबासे प्राण ङ्‌यान्‍ना दिन बुद्ध सिंहला दिम ङ्‌यान्‍ना। घोल्‍सी लउ एलमेमदा। दोःसी एनी फेरिन दोहाजी गन्‍बा तिल तजी स्पष्ट पाङ्‍गो। बुद्ध सिंह, ताम घोसी आघोसी थापाङ्‍गो। ङा तिल्‍दा खजी, तिल्‍दा खजी। चुला अवस्था च्‍यासी ताम प्रश्न हे मुला। गन्‍बा, ह्राङनीला ताम बिस्तारी पाङ्सै ङाइ थेःला। ह्राङनीला झामे फुलमाया ङाला दिमला चाङ सोङसी ङाइ भित्र टिबा ह्राङनीदा था मुला। र ङाला दिमला परिवारला सल्‍लाह अनुसार ङाइ माइदीरी पुइबा चाङ ग्‍यालाम बीचरी म्‍योजी भिसम ङाला तिल दो। चु आहिन, चुगदेसे फटा पाङ्बा मुला गन्‍बा। ङाला झामेसे न्‍याय याङ्तोःला। चुनीगदेला अत्याचारसे लमा ङाला झामे म्‍योजीम। गन्‍बा म्‍हेमे, ङाला झामेला चोरमा हालत म्राङ्मा झामेसे पाङ्बा थेःमा चु बुद्ध सिंहला गोर ङा कोलासे छ्याक्‍सी ग्‍याङ्‍सी बलात्कार लसी म्‍योन लसी पुइबा ततोःला। हँ? हे फुलमायाला आमा, एला सुङरी जे खबा थेनोन थापाङ्‍गो। चु बुद्ध सिंहला इज्‍जत सब्रारी मिलाइ तिलाइ लबा। चोथेबा इज्‍जत मुबा सन्‍तानसे थेह्रङ् भिगेम तिला सोचब तबारीन आखम। ज्‍योज्‍यो देबासे पाङ्बा ताम ठीक हिन्‍ना। क्‍लिदा ढ्वाइजी भिसम थाङ्‌गला भिबा ङिन्‍बान टिम। ओइ गन्‍बा, एदा जैलेन के आयाङ्बा चीम? जैलेन नाम्‍साला म्‍हि ह्रुप लसी ङाला आबाला इज्‍जत भ्‍याङ्बारी खबा? तोइ मै पहिलाह्रङ्‌देन म्‍योबरा आमुबा। ताते ङन्‍दा बालबा। सही ताम पाङ्जी एसे। गरिबदा अनुहार च्‍यासी माया लजी भिसम थोबोरी न्‍हेला भिबा हिन्‍बान चीम। ङालानोन म्रिङसे ङालानोन दिमला इज्‍जत भ्‍याङ्‍सी भ्रसम चुह्रङ्बा बेइज्‍जतीदा ङा खाइमान स्‍वीकार आखम। फुर्बा, ए कुजाइस्‍यु, सुङी जे खबा थे थापाङ्‍गो। खाला बेइज्‍जती, खाला इज्‍जती, थ्‍याम न्‍हङगर समय खसम था याङ्ला। एनीगदेसे चु फुलमाइदा अझैन बलात्कार लमिन्‍ला। दारेम एनीगदेदा ङाइ असिन आख्‍ला। गन्‍बा ज्‍योज्‍यो, एसे ङनीदा तिल पाङ्बा चु? सिधान ङनीदा बलात्कारीला आरोप लाइदिसी भला मुला। गन्‍बा ज्‍योज्‍यो, एसे प्रत्यक्ष ह्राङला मीसे बलात्कार लबा म्राङ्बा चा हिन्‍ना? आहिन भिसम ह्राङदेन ङाला बीचरी ङाज्‍याङ दुश्‍मन तला। ङा गन्‍बा हिन्‍ना गन्‍बा, चु नाम्‍साला दुःख सुख हरेक अन्‍याय अत्याचार च्‍याबा गन्‍बा हिन्‍ना गन्‍बा। एदा अन्‍याय अत्याचार तसैन, चुदा अन्‍याय अत्याचार तसैन, च्‍यातोःमा गन्‍बा हिन्‍ना। अर्गु ताम ङ्‌यापिङ लदिसी ङ्‌यान्‍गो। चु गन्‍बा सधैँ सत्‍यला पक्षरी मुला, ठीक मुला। ङन्‍से चु फुलमाइदा अस्पतालरी भुर्सी डेना चिक लसी भसी खला। यति फुलमाइदा बलात्कार लबा हिन्‍सम धरती आमाला कसम, एनीगदे ख्‍लासीला आरे। भ्रउ फुलमाइला आबा दिमरी। गन्‍बा, एनीगदे खाह्रङ् लसी हस्पिटलरी निबा चीम ङाइनोन च्‍याला। कोलागदे, हस्पिटलरी दोबा भन्‍दा ङाच्‍छान चुदा सेसी पिन्‍गो। थेबा साइला, म्‍हाइला, काइला, जम्‍मान तिनीग्‍याम फ्‍रीग्‍याम थोन्‍गो। तिल्‍दा ङ्‌योइबा आबा? तिला तजी थेह्रङ्बा समस्या? तिल्‍दा ङ्‌योइला एदा ओतेन था आरे? थे पाजी गन्‍बासे य्‍हाङदा च्यालिन पिन्‍सी निबा चा एदा था आरे? तारेम थे फुलमायादा डाक्‍टर चेक लमा पाल्‍से य्‍हाङसे बलात्कार लजी भिसी था तजी भिसम य्‍हाङदा थे गन्‍बासे आख्‍ला कोलागदे। तारेम थे गन्‍बासे चु नाम्‍सा ग्‍यालाम कुतुबला म्‍लाङगै फोर्सी ताप्‍ला कोलागदे। तारेम य्‍हाङसे तिलै सोचब लतोःजी? तिलै तामनोन सोचब ततोः आपा। थे पाजी गन्‍बादा सेसी पिन्‍बारी, फुलमाइदाएनोन सेसी पिन्‍बारी तामनोन जिन्‍जी आपा। ज्‍योज्‍यो देबासे पाङ्बा ताम ठिक हिन्‍ना आपा। थे डाक्‍टर चा फुलमायादेन गन्‍बा जे आनि तला आपा। जति जम्‍मैलान लास तला आपा। चुरी ङाला ताम ङ्‌यान्‍गो, जोसे आहिन, य्‍हाङसे होससे गे लतोः। मिन ङाला बुद्ध सिंह, जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ना घन्‍टी टिङ, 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 टिङ। फुलमाइला आबा, झामेदा अस्पतालरी झ्‍यान लइ भोर्गो ल। तला, तला, एसे पीर थालउ, गन्‍बान सेबा बेला मुला, थेरी ग्‍यामसेन भोर्सीन ल ङाइ। गन्‍बा। गन्‍बा आले, चमेदा भसी खबा मुला, ह्राङनोन अस्पतालसम्म सेपिन तजी। ए, ङाइ निसिल मुबा ज्‍योज्‍यो, तिल लसियाम ङाला दिमरी मामगोइ बिरामी मुला। थे मामगोइ च्‍यातोःला। पर्च्‍योसे भोर्सी निउ ले, ज्‍योतिन नाम्‍साला ज्‍योज्‍योगदे टिमगा। दान्‍दे एनीगदे निउ, अस्पतालग्‍याम रिपोर्ट भसी खउ, ताम ङ्‌यान्‍सी ङा निसाफ लसी पिन्‍ला। तला या गन्‍बा, ङनी जे निसी खला। या तला, तला। एनीगदे खाला, तिल्‍दा ङन्‍ना ग्‍याम खबा? ङन्‍ना ग्‍याम ख्‍लागो। ङनीगदे एन्‍ना काल हिन्‍ना काल। काल च्‍याइमे ग्‍यालाम आखला। आलेगदे, चुनीगदे छोन्‍बो थासोगै। फुलमाइला आबा। फुलमाया, एसे ङादा यागर गिक तिनी ख्‍लासी निमा। ङा यागर गिक खनङ निसै। फुलमाया, एदा फुल्‍बा कालसे ङादा तिलै आफुर्नी। चोते गुरुङाटु निसैनोन फुलमाइदेन फुलमाइला आबादा बचाइदी आखम्‍नी। ह्राङनी गोप्‍ली ङा भ्रसैनोन ङाला चाङदा, ङाला आस्‍याङदा बचब लबारी आखम्‍जी। ङनी निबा हिन्‍सम बचब लबारी खम्‍सेला मुबा। गन्‍बा म्‍हेप्‍से तिलैनोन खबर आपिन्‍जी। ङाला चाङदा, ङाला आस्‍याङदा खाल्‍से साइग्‍याम ङाइ थेनीगदेदा ङाइ आख्‍ला। गोर प्‍लिङ म्‍हिसे हस्‍पिटलरी भोर्सी निसैनोन ङाला साम्‍तीदेन ङाला फुलमाया चाङ बचब लआखम्‍नी। इष्‍टमित्रगदे प्राग्‍यामसे ताइसी सिजीम। ङाला खेप्‍बादेन छ्‌याम ङाला फुलमाया झामे प्राग्‍यामसे य्‍हिलसे सिबा आहिन म्‍ह्रङ्बा मुला। चु आबा झामेदा म्‍हिसेन सेबा ह्रङ् मुला। हिन्‍बाम ङादे सङ्ग ङम्‍जी मुला। चुनी प्राग्‍याम दाइ सिबा आहिन। हालासे सेसी भ्‍याङ्बा ह्रङ्‌बा मुला। गन्‍मैला ङा चु नाम्‍साला हतियार जति चलक तसै तिरेन तिरे ङा पक्‍का स्‍याप्‍ला। थे धिनकुनु चु हतियारगदेला चु नाम्‍सारी लिङगुट लसी ङाइ कोरा खम्‍नी भिसम चु नाम्‍साला ङा गन्‍बा आहिन गन्‍बा। आहिन खेप्‍बा, तिल हिन्‍ना चु? धिनमुन नाम्‍सा कोर्सी जे छ्‌योला? मिङमाला बारेरी तिगै सोचब लआतोः। आहिन पेमास्‍या, तिल पाङ्बा चु? ङाइ एला ताम आघोनी, बरु ज्‍यनासे पाङ्‍खो ले। ताम स्पष्‍ट मुला, ङा विदेशरी नितोःजी। पासपोर्ट स्‍होबारी ङादा 10,000 पैसा पिन्‍तोःजी। तिला तिला पेमास्‍या, ए विदेश निबा रो? एदा तिला आछ्‌योनी? चित्त बुदा दिनी। च्‍यागो, म्रिङकोला विदेश निमा ज्‍यबा ताम मुला। च्‍यागो पेमास्‍या, ङा ह्रङ्‌बा गन्‍बाला खुयु विदेश निमा चु समाजसे ङादा तिला बिलाउ? समाज, समाज, समाज। कदे समाजला सेवा लसी भ्रतोःजी। गङसल जिन्दगी निला जिन्‍जी। ह्राङदा तिलै तजी भिसम ङादेन छ्‌याम ङाला कोलाला जिन्दगी तिग तला? हाइमे सोच दिमुला, बङ मुते पैसा कमाइतोःला पैसा। थेतसी ङा विदेश निला बा, ङादा 10,000 तोःजी, 10,000। लो ङादो खेबा, लो ङादो, ङा अर्गुदा आनि। ङा दोःसी चुरीन हाला, ह्राङदा विश्‍वास आतनी? ल, ल, ङाइ सोत्तिला, ए ढाबाला लागिरी ङाला तिलै लगा दिनी। ल, ल, ह्राङ सोच दिबेन लउ, ङादा विदेशरी पुइबा म्‍हि खबा मुल्‍लो, ङादा गाइजी, ङा चा निजी तयार लसी, ह्राङ चु ढाप थासी दाइबेन लउ। ल, ल, पेमास्‍या, योनान हाउ ल। आहिन, जम्‍मालान च्‍याङ्बासे जुगु चुह्रङ्बान तबा कि तिला? आहिन, ओह्रङ् भिसम एदा एला खेप्‍बासे विदेशरी आपुइबा तजी? आनिउ मी भिमुबा, ङानोन तिला कम। न्‍हङगरला लागिरी पैसा कमाइदी थान्‍तोःजी। फेरी ङाला कोलाला बारेरी सोचब लतोःजी नि। फेरी ङाइ कमाइदिसी भबा एलान माले भिमुबा। ङाइ सोचब लला भिजी। गन्‍बा खेप्‍से ङाइ म्‍हन्‍बा मुला, पक्‍कान ङादा विदेशरी पुइला। आहिन पेमा, मुनङ म्‍हेर्बा बेलारी एला खेप्‍बादा हाप क्‍युइसी व्‍हामगोले ङ्‌यान्‍ला मले एला खेप्‍बासे। थे लिच्‍छा विदेशरीन हनीमुन मनाइदिला, ल्‍हानान पैसा कमाइदिला, हुजुरीन दिम स्‍होसी चिला। कि तिला प्रेमा? मिन ङाला बुद्धा सिंह, जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ला घन्‍टी ठिङ, ठिङ, ठिङ। आबा! गाते ढिक्‍सी थे बाजी गन्‍बाला आतिनी। थे गन्‍बाला आतिनी चिजी भिसम, ना य्‍हाङला दिम, ना य्‍हाङला धुर्सा। चु नाम्‍साला समाजएनोन थेन गन्‍बाला आतिनी भ्रबा मुला, आबा। य्‍हाङसे जे प्‍लान स्‍होसैनोन थे बाजी गन्‍बासे चकनाचुर लसी पिन्‍बा मुला, आबा। य्‍हाङ दारेम कुटिसी टिबारी आतोःजे। आबा, ओइमा य्‍हाङसे ट्रक नाङसिङ पुइबाएनोन थे गन्‍बाला कारण चाहिँ पुलिससे चुङ्जी। थे जे आहिन आबा, मयाङ बाबुदा पिन्‍बा 50,000 एनोन सौसे एन खजी। ओदिएन आहिन आबा, ओइमा य्‍हाङला मे स्‍युर्जी। थे रामेले वरला मगै चमा मुरी नाङ जरी भन्‍देन 1000 रुपियाँ भाबुङ्जी। ओदिएन आहिन आबा, सिङबल गाविसरी खबा 2 लाख भइसैनोन हिना मिना लजिम थे साले गन्‍बासे। हिन आबा, चु नाम्‍सारी चु गन्‍बा जबसम्म तला, तबसम्म ङाला तिलैन चलादी आबा। आबा, थे गन्‍बादा तोर पुइ दाजी, ए गन्‍बा सुतोःला। ङा थे गन्‍बादा तोर पुइबारी ङनी पान्‍देना जजारी मुला। आबा, ठीक पाङ्जी फोरी माइलासे। थे गन्‍बा आसिते धोना आबा गन्‍बा खाइमै आदो। थेनोन कारण चाहिँ लसी मामी सेनोन तोःला आबा, थे गन्‍बादा सेनोन तोःला। बिस्तारी पाङ्गो कोलागदे, भित्तालानोन नाबिङ तबा मुला, थे धिन य्‍हाङला अवश्य हाला। थेला फुर्ती ल्‍हाना धिन टेकब आत कोलागदे। ङाइ चोसोबा खेल क्‍लाङ्बा चा मुला, थे ङाला खेलसे समाप्‍त तला कोलागदे। मिन ङाला बुद्धा सिंह, जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ना घन्‍टी ठिङ, ठिङ, ठिङ। च्‍यागो कोलागदे, जजामा एनीगदे मुमा, ए नामा सिजी। एनीगदेसे दुख याङ्ला भिसी ङाइ ब्‍याह आलबा। च्‍यागो कोलागदे, ङा सिबा अवस्था तजी। एनीगदेदा ङा तिनी सिमुबा, न्‍हङगर सिमुबा, एनीगदेदा अंश बन्‍डा लसी पिन्‍बादा एनीगदेदा ङ्‌योइबा। आहिन आबा, आबादा सार सुसार लबारी ङानोन, जथेबै ङानोन, मार ब्‍यासीला बु चा ङादान तोःला है आबा। आहिन आबा, मार ब्‍याङ्सीला बु ङादाइ तोःला, ङादाइ। तिग्रो, तिग्रो, एनीगदेदा पेबा आरे, ङा जजाङबा हिन्‍ना, जजाङबा। आबा, ब्‍यासील बु चा ङादान तोःला। खाल्‍दाइ आहिन आबा, ब्‍यासीला बु चा ङादाइ तोःला। आहिन आबा, थे बु चा ङादाइ तोःला, ङादाइ। आहिन आबा, ग्‍लिस्‍याम खोबा ङा, ब्‍यासीला बु चा ङादाइ तोःला आबा। हिन्‍ना, हिन्‍ना आबा, थे बु ङादान तोःला। आहिन ज्‍योज्‍यो, एसे तिग भिबा? आबा, थे बु ङादान तोःला। थे बु आयाङ्नी भिसम ङाइ ज्‍योज्‍यो स्‍योज्‍यो आभि, ङाइ बबाल लला ङाइ। तिल बबाल? थे बु आयाङ्नी भिसम ङाइ लला बबाल, ङाइ। तिल्‍जा रो? एन्‍से तिल्‍जा बबाल लला? थे बु आयाङ्नी भिसम ङाइ लला बबाल, ङाइ। ङाइ बबाल लला, ङाइ। एन्‍से तिल बबाल लला? ङाइ लला बबाल, ङाइ। एसे तिल बबाल लला? ङाइ लला, ङाइ। ङाइ लला, ङाइ। ङाइ लला बबाल। कोलागदे, एनीगदे तिग्‍दा झगडा लबा? लसो, लसो। ओइ, एन्‍दा तिल छेबा, चु छेबा गेज बन्‍द लो या। चु जजाङगदे तिल्‍दा छगडा लसी बाप्‍सन्‍जी? अंशला ताम मुबा, एक आपसरी झगडा लबा। गन्‍बा भाइ, गन्‍बा आले, ङा आबादा भन्‍दा नि चु जत्तुगदेदा जग्‍गादा माया डिम। एन्‍दा बेबा हाउरीम तिमसेल ज्‍योज्‍यो आले तसी चुदेबा जजबा तामदानो रेबा छेसी चितोःबा। एन्‍गदला छगरसे लमा चु खेप्‍बा आबाला सेम काइजी सुगै तला। एन्‍से खाइमा सोत्‍ती मुला? लाइ लाइ चिउ, एन्‍गदा अंश ङाइ मिलसी पिन्‍ला। गन्‍बा आले जम्‍मान ठिकान मुबा थे बेसी बुला लागिरी चुनीगदे गिनोन ङादा तोःला, गिनोन ङादा तोःला, गिनोन ङादा तोःला भिसी। ले ङ्‌यान्‍गो, एन्‍गदे छगडा लसी मुला। थे ब्‍यासी बुला लागिरी दात्‍ते चु बु एन्‍जेसे आयाङ्। तिल्‍दा भिसम चु खेप्‍बाला सयार जुनसे लला, आबा ढोङ्सी चेन थेसे चुपु याङ्ला। आप्‍सन्‍जी थे बचिङला वरकगदे मुला। 24 रोबानी मुला, गन्‍बा आले बेसीला बु बाहेक। थेह्रङ् भिसम एनीगदेला 24 रोबानी जक्‍का चीम, एनीगदे अङसरी आठ आठ रोबानी थोप्‍नम। जुन झासे चुखे पापला सयार लला, थे झासे चा ब्‍यासीला पु थेसे चा म्‍याङ्ला। एनीगदेदा मन्‍जुर मुला ग्‍यारे? मन्‍जुर मुला। लो आप्‍सन्‍जी। चु तामरी चा कोलागदे राजी तजीम। दान्‍दे ङा निजी या। तला गन्‍बा आले। ए साँच्‍चै आप्‍सन्‍जी, खुसीला ताम सिबाङदा बाँकी मुबा। तिनी ङा जिल्‍लारी दोःसी खबा। य्‍हाङला नाम्‍सारी गाडीग्‍याम खबा तजी। थेतबासेलमा ङा निजी या आप्‍सन्‍जी। लउ आले भ्रउ। ओ गन्‍बा आखे। ओ गन्‍बा आखे। लसो, लसो। लसो, ज्‍यबा खम्‍बान मुला। गन्‍बा आखे। य्‍हाङ तामाङ म्‍हर म्‍हेन्‍सन्‍ना भोइग्‍याल्‍बो ठिम अन्‍छारला गन्‍बा आखे। चु घइरी गाउँला रेन्‍जेन्‍ना झाला झा चु 25 गते छेवार थान्‍बाला चीम। ओह्रङ् तसी सगुन जगी भसी खम्‍ला गन्‍बा आखे। चु छेवाररी चा दुख याङ्सी स्‍होतोःजी आखे। य्‍हाङला रिमठिम अन्‍छार सगुन दोगोजिम तम्‍बा म्‍हेमे। ङा नाम्‍साला गन्‍बा तबा हिसाबसे ह्राङदा दोबा सायक मुन मुला। चु सगुन चा चुङ्सी स्‍होतोःजी गन्‍बा आखे। ङनी अर्गु ग्‍लारीनोन सगुन भोर्सी नितोःबा मुला। ओह्रङ् तसी चु सगुन चा जिम्‍मा किन्‍सी स्‍होगो आखे। ङनी चा लसो, लसो, लसो। लसो आस्‍याङ रे मोर्चे, ज्‍यबा खम्‍बान मुला? ओहो, खम्‍बान मुला तम्‍बा म्‍हेमे, गाते गेसे फेप्‍स्‍युजी। ह्राङला कोन्‍ना चु 25 गते रेन्‍जेन्‍ना चा छेवार मुब्‍जीम। ओह्रङ् तसी आस्‍याङ सगुन भसी खबे आस्‍याङ। ओहो, ङाला ज्‍योज्‍यो आले हानाङ मुसम, ज्‍योज्‍यो आलेदेन रे ह्रुप तसी सल्‍लाह लतोःसेम भ्रउ न्‍हङरी से। लसो, लसो आस्‍याङ। सेमजी। लसो। ए चुरी। सेमजी, ए तिग्‍दा लोङ्‌बोम? लोङ्‌बोमैसेन माया ललोम। तिनी एला बर्थडे, जन्मदिन। थेतबासे ङाइ चुनोन म्‍हेन्‍दो भसी पिन्‍बा मुला। ना किन्‍गो। च्‍यागो लाक्‍पा, य्‍हाङ चुह्रङ् लसी लसी गाते जिनरुप तला? ङाला आबा आमासे था याङ्जी भिसम ङादा सात्‍ला। च्‍यागो लाक्‍पा, ङादा घइमा भे लबा। आहिन सेमजी, ए तिल्‍दा लोङ्‌बोम? लिच्‍छादेन ङाच्‍छाम ङाइ ब्‍याह लनोन ललागोम। चुदे खेरोला अवस्थारी ङाला जागिरनोन आरे। थे य्‍हाङ लम्‍साला रागे आरे? थे रागेसे ङादा गोर्की जागिर मिलब लसी पिन्‍ना भिमुला। एला लागिरीनोन थे य्‍हाङ लम्‍साला रागेदा जागिरला लागिरी पाङ्‌जिन्‍बा मुला। एदा चा चुनोन महिनारी तबारी खम्‍ला। ङादा चा लागी लिच्‍छा जे तला भिसी पाङ्मुबा। ए, हिन्‍ना? तर ङा एदम छुटब तसी एगर गिक खालसे निसे लाक्‍पा? हैत तेरिका ताइस्‍या, दाते ए ङा छ्‌याम निसम, ए लाप्‍से म्राङ्सम, काबारी खम्‍ला। ए दाते निबैगेन लउ, लिच्‍छा ङा खला, छ्‌यामनोन जागिर चला, ओतासी लिच्‍छा एदेन ङाला जन्‍ती लला। ओते तामनोन एसे आघोज्‍योम? थेह्रङ् हिन्‍सम ङा एला विश्‍वासरी निला लाक्‍पा। खानै एसे तिरेम ङादा धोका मापिन। सेमजी, एसे तिला ङादा विश्‍वास आङाम्‍बा मुला? तिनी एसे ङाला मायाला प्रश्न उठब लजी। तिनी ङाला चु सेम गाते स्‍वाहाजी सेमजी। ङाइ ओह्रङ् पाङ्बा आहिन लाक्‍पा। ङाइ एसे भिबा ह्रङ्नोन लला। दारेम खुसी तउ लाक्‍पा। ङा दिम निला ला। ल ल, सेमजी। दारेम दिमरी निउ, दिमला बन्दोबस्तै मिलब लबगेन लउ। एदा ङाइ जुनसुकन बेलारी ङ्‌योइबारी खम्‍ला। रागेदेन छ्‌याम नितोःला या? तला। दारेम ङादाइ घइजी, एदाएनोन घइजी, दारेम य्‍हाङ छुट्‍टब तइ या? ए ओह्रङ् भिजी भिसम रागे आले थे गन्‍बाला म्रिङ य्‍हाङलान काप्‍चारी हाजी। भुत्‍ता सिङ म्‍हेमे, ङाइ थे गन्‍बाला म्रिङ य्‍हाङलान स्‍होसी जिन्‍जी। पदाइ दिसम चुरी फोटो सिगो। स्‍याबास रागे आले, स्‍याबास। एसे जिन्दगीरी पहिलोचोटि ज्‍यबा चा गे लजी। ङा एकदम खुसी मुला आले। एसे रागे ङाला ताम गोर्गी ङ्‌यान्‍गो। र थे पेमेस्‍यादेन ङाला कोला थेबेसे माया लबा चा सेमजी। एसे जति हाम्‍बा मोज मस्ती लसी बम्‍बईरी भुर्सी चुङ्सी पिन्‍गो। भुत्‍ता सिङ म्‍हेमे, ह्राङ पीर लआतोः। ङाइ चु निगदेदा योनान भन्‍दान योनान बम्‍बईरी भोर्सी चुङ्सी पिन्‍ला। लास्‍सो म्‍हेमे, दान्‍दे चा ङा निजी। ङाइ चुपट्टि चु फोटोसे थे गन्‍बादा हराङले सेतोःबा पाङ्सी ङादै था मुला। मिन ङाला बुद्ध सिङ, जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ना घन्‍टी टिङ, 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 टिङ। लु खेप्‍बा, ज्‍यान लइ स्‍य्‍हूगो, कोलाला ज्‍यान लइ ख्‍याल लउ। ङा चा याम्‍बु निला बा, भिसा हाजी रो, तर ङा 15 दिन लिच्‍छा विदेश निला बा। तिग जरा पेमिसा, ए विदेश निला बा रो? आहिन, जते ङाच्‍छिक निर्णय आसे खजी बर लजी, ङाइ विदेश आभि। चु पेम्‍मासे जे आँटब लला, थे पूरा लसीन ख्‍लाला। फेरी चु नाम्‍सारी चिबा लायकला तिग मुला, च्‍याबा लायकला तिग मुला? चु गङ हो ब्राना ब्राना ङाम वाक्‍कन हाइन्‍जी। अझन ङाम चु ग्‍लारी चिसम केही धिन पछाडि ङाम सिल तला। ह्राङला चु नाम्‍सा, चु ग्‍ला, ह्राङ जम्‍मान ख्‍लासी निला बा ङाम। ओते भिसै ङादा रोकब लबा कोसिस लजी भिसम थे ह्राङला भुल हिन्‍ना। Okay, by. आमा, आमा, ङादा ख्‍लासी आनिल, ङाला बिन्‍ती मुला। जस्तो आबा उस्तोन कोला। एला चु नाम्‍सारी चिसी ङाला साप भन्‍दा तइन्‍जी। एला नाम्‍सारी एला आबा कोलान चिउ। आपा, आमा निजी। कुरु कोला, कुरु म्‍हेङमार, आमा निसी आपा मुला। लाक्‍पा, ङादान खानङ खानङ लोङ्‌बा खजिबा मुला। कदे एसे ङादा विश्‍वासघात मे आल, ङादा बचन भो। ए फेरी ङादेन ह्रुप तबारी खा भिसी। सेम जी, ङाला बचन तजी। ए लोङ्‌आतोः। अपस्‍यन एदा ङाइ ह्रुप तबारी खला। आच्छन ङाला विश्‍वास आरे? रागे आले, ए धोखजी। सेमजीदा ज्‍यबा ग्‍लारी गे म्‍हाइसी पिन्‍गो या? तला, ङा लिच्‍छा धोखला। लाक्‍पा ज्‍योज्‍यो, ह्राङ तिग्‍दा पीर लसी स्‍य्‍हूबा? ह्राङ ढुक्‍कले स्‍य्‍हू। ङाइ ज्‍यबान गे लाइदिस पिन्‍ला मले। दान्‍दे चा ङन्‍दा काइजी। बस छुट्टब तला, ङनी निजीला लाक्‍पा ज्‍योज्‍यो। सेमजी, दारेम ए ङा छुट्‍याब तइ लजीगोम, ज्‍यना लइ शहररी निउ, लिच्‍छा ङा अपसिन हानोन हालागोम। तला, ङा ए खबा ग्‍यामदा भ्रान्‍सी चिला। तला। ए तिल्‍दा लोङ्‌बा, य्‍हाङ छ्‌यामनोन निला बा मले। लोङ्‌आतोः, छ्‌यामनोन चिला, छ्‌यामनोन गे लला। ओत्‍तेकेन भ्रउ दारेम काइजी य्‍हाङदा गाडी छुट्‍याब तला। तला। आह, लाक्‍पा, एसे चुह्रङ्बान मायाला नाटक लसी चु नाम्‍साला जम्‍मान केटीगदेदा बम्‍माइला कोठरी दोना लसी पिन्‍तोःला। दोर्जे लामा, ङा तिनी भ्रेजी। ङादा तिनी ल्‍हानान दुख तजी। ङाला तिनी चु दुख खाल्‍दान पाङ्आखम्‍नी। दोर्जे लामा, एदा जेन पाङ्‌बान मुला। एनादा म्रिङकोला, पेमास्‍या ए म्रिङकोला। एदेन पेमास्‍या गाते फरक मुबा चीम। तिनी ङा याकर किताबेन मुला। पेमास्‍याग्‍याम खाइमै एला ह्रङ्‌बा माया आस्‍याप्‍नी। ङाइ माया लला, ङाला मुठी नाङ सा मुतेधोना ह्राङदा ङाला गोर गिक ताम ङ्‌यान्‍स्‍युगोला। थेनान दोर्जे लामा, तिल चा गोर गिक ताम ङाइ चा आघोनी। ङा सिजी भिसम ह्राङसे अर्को ब्‍याह लउ या। तिल्‍दा भिसम य्‍हाङला दोर्जेसे आमाला माया याङ्‌गै। एसे तिल चा भिबा? ह्राङनी भिबाम खेप्‍गै ततोःना सोतोःला। एसे चुह्रङ् ताम चा खाइमै पाङ्‌म्‍याङ् दोर्जे लामा। तिले लसी सिजी भिसम ह्राङसे अर्गु ब्‍याह लउ या। दोर्जे लामा, एदा थेह्रङ्बान सेम मुसम तला, ङा एसे ह्रङ्‌बान माया लबा स्‍य्‍हान्‍दो म्‍हाइसी जन्‍ती लला। ङाइ ह्राङनान माया लबा स्‍याप्‍ला माले खेप्‍बा, ह्राङ तिग्‍दा पीर लसी स्‍य्‍हूबा? तर एसे ह्रङ्‌बा माया लबा ङाइ खाइमै आस्‍याप्‍नी। ङा कति आबा किटिम, ङा कति आबा किटिम। आबा बर्बाद तजी। थे य्‍हाङसे पुइबा राँगीदेन छ्‌याम सेमजी, पेमस्‍या, पुलिससे चुङ्जी आबा। राँगीसे सुङ खोलब लजी भिसम य्‍हाङ बर्बाद तला आबा, य्‍हाङ बेला आबा। लोङ्‌आ दो ज्‍योज्‍यो, लोङ्‌आ दो। थे पेमस्‍यादेन सेमजी चुरी ङाच्‍छा दोःबा भन्‍दा गन्‍बादा दोङ गुर्ना लदे, गुर्ना लजी भिसम य्‍हाङला आबादा गन्‍बा स्‍होजी भिसम तामनोन जिन्‍जी। चु थङ्‌गबा माइल ज्‍योसे ठीक ताम पाङ्‌थेब ज्‍योज्‍यो। तिगै लसी हे पेमस्‍यादेन सेमजी चुरी हाजी पाङ्सम सिधान गन्‍बा जातोःला। गन्‍बा जानिसी गन्‍बा थातजी भिसम थे गन्‍बासे य्‍हाङदा कारबाही लला आबा, कारबाही थे लला। गन्‍बादा साइसी न्‍हङगर ताङ्सी य्‍हाङला आबादा गन्‍बा समयग्‍याम पेमस्‍या खसैनोन, सेमजी खसैनोन य्‍हाङलान मुठिरी हिन्‍ना। मागेन कोनगदे ठीक पाङ्‌बान मुला। ठीक पाङ्जी एनीगदेसे, ङाइ गोर गिक आइडिया लबागेन मुला। तिनी धिनसेन थे गन्‍बादा सेसी मनला बोतोर यारी थान्‍सी पिन्‍गो। थे रागेदेन पेमेस्‍याला मोजमस्तीला फोटो ङाचा मुला। थे गन्‍बाला खल्‍तीरी युपिन्‍गो। थेग्‍यामसे गन्‍बा सेबा चा आहिन, आत्‍महत्या लजीम भिसी नाम्‍सा भरला म्‍हिदान जम्‍मादान विश्‍वास तला। र पेमेस्‍यादा जम्‍मासेन थोसाला। थे लिच्‍छा चु नाम्‍साला पालु ङाला गन्‍बा दोबा चा। मिन ङाला बुद्धा सिंह, जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ना घन्‍टी ठिङ, ठिङ, ठिङ। गन्‍बा आखे, गन्‍बा आखे। तिग दाजी दे हातर दोखबे? बुद्ध सिंह तिलाइ तबा कि? बुद्ध सिंह आहिन, गन्‍बा आखे। स्कुल गन्‍बासे खबगेन मुबा, पेमस्‍या चङला लास म्राङ्जी। आइम खबर लाबर खबा। आहिन, तिग भिबा चु? पेमस्‍या लास रो? हिन्‍बा आखे, हिन्‍बा। चुनोन म्‍हिसे म्राङ्सी खबा, ब्रो, ङाइ उन्‍सी पिन्‍ना। खोइ आले लास? दोलम चुरीन मुबा। खाइ निजी निजी। चिन्ता थालौ, ङाइ ङोइला। आहिन तिल भिबैसे, ङाइ एल्‍तामा गोजी। एसेम दाने आखुसुम धारे गोल माले गन्‍बा मेमे। थे धासी सिसिब लास त ङोइलै मेमे। या! ओइ, एनीगदे खाला? एला काल! एला प्राण! तिनी एला चुलारीन तबैलिङ मुला। तिनी एला का थुङ्बारी। आलेगदे, चु त तिनी चुनोन जंगल सेसी भ्‍याङ्‍तोःला। सेसी पिन्‍गो। या! या! तिला नार्दा तजी, नाम्‍साला ग्‍ले ह्रङ्‌बा म्‍हिनोन सिजी, तारम चु नाम्‍सारी तिला तला? आहिन, तिल्‍दा सिजीम चु गन्‍बा खेप्‍बा? तिलसे होर्गेन ङाइ ह्रुप तबा, तिला अनर्थ तजीम चु खेप्‍बा ताम? ओहो नि। ङ्‌यान्‍ला सिगो नाम्‍साला ज्‍योज्‍यो आलेगदे, नाना आङागदे, य्‍हाङला चु गन्‍बा ज्‍योज्‍यो तिल्‍दा सिजी भिसम, य्‍हाङला चु पेमा स्‍यादेन रागेला चर्दी कलासे मन्‍छाङ सितोःबा बाध्यता तजीम। बिचरा वन्‍छ्‌यान चु पेमा स्‍या चाङगेन तिल्‍दा चिबा ह्रङ्‌बा? थुक्‍क चोत्‍तेबा ङाछ्‌याङ म्‍हिला म्रिङनोन तिल्‍दा थेह्रङ्? ङ्‌यान्‍सीगो नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना आङागदे, तारेम य्‍हाङला गन्‍बा ज्‍योज्‍यो सिबा सिसी निला जिन्‍जी। तारेम य्‍हाङ पीर चिन्‍ता लसी तिलै फाइदा आरे। स्‍य्‍हान्‍दो भन्‍दान चु मिगमार कोलादा बिचल्‍ली तइ लजी। तारेम ल सुङ्सीगो नाम्‍साला ह्रोगदे गन्‍यमान्‍य, चु कोलादा हाल्‍से न्‍हला हाल्‍से पिन्‍ला माया। ओते ह्राङनीसे चु मिगमारदा च्‍याला खम्‍नी भिसम ङा नाम्‍साला म्‍हिदा दुख सुखरी साथ पिन्‍बा, दुख सुख च्‍या खम्‍बा म्‍हि हिन्‍ना। चु मिगमार कोलादा ङाइ न्‍हला। मिगमार कोला एदा क्रागौ, एदा ङाइ न्‍हला कोला मिगमार। तारेम चु मिगमार कोलादा ङादेन छ्‌याम चिउ पाङ्‌मा आङ्‌यान्‍नी। तारेम चु मिगमार कोलादा खाल्‍से न्‍हला? भ्रान्‍गो! ङाइ न्‍हला ङाला कोलादा। ङाइ। तिनी चु लाइनो कोलादा थेला आबासे आमासे ख्‍लासी निसैनोन दातेधोना चु मानधोज छोम्‍मोन मुला। थेतसी ङाला कोन्‍दा ङाइ न्‍हला। ठीक मुला, ह्राङ मिगमारला आस्‍याङ मुबा चीम, मिगमारदा बुर्स्‍यु खम्‍ला। नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना आङागदे, तारेम य्‍हाङला नाम्‍साला गन्‍बा ग्‍ले ह्रङ्‌बा चा म्‍हि सिजी। तारेम य्‍हाङला तामाङला रीतिरिवाज रिमठिम अनुसार अन्‍तिम दाह संस्कार लतोःला ज्‍योज्‍यो आलेगदे। लसो फ्‍याफुल्‍ला। ङाइ तिग भिला भिसम चु य्‍हाङला पुरानो गन्‍बो य्‍हाङला सिबासेम य्‍हाङ जम्‍मान ख्राजिबा मुला, नाम्‍सा क्‍योङनोन ख्राजिबा मुला। ङाइ ह्राङनीदा तिग भिलाजी भिसम चु य्‍हाङला सिसी निबा गन्‍बा, य्‍हाङला गन्‍बाला लागिरी य्‍हाङ जम्‍मानसेनोन छिन्‍नङ मोन धरन लबिन स्‍युगो। य्‍हाङला छिन्‍नङ मोन धरन लबा समय जिन्‍जिन्‍जी। लसो जम्‍मादान फ्‍याफुल्‍ला। ङाइ गोर्खे ताम तिल भिलाजी भिसम य्‍हाङला आखे मेमसे थान्‍बा रिमठिम अनुसार पुरान गन्‍बा सिबासेम गोर्खे छार गन्‍बा थान्‍बा चलन मुला। य्‍हाङ नाम्‍साला सरसल्‍लाह अनुसार श्री बुद्ध सिंह लामाज्‍यू सिंहबल काभ्रेला बुद्ध सिंह लामाज्‍यूदा गन्‍बा सोङ्बा निर्णय लसी य्‍हाङ जम्‍मानसेन जोरदार साथ ताली राप्‍सी स्वागत लबिन स्‍युगो। य्‍हाङला बुद्ध सिंह गन्‍बादा गोर्खे नि ताम थान्‍बारी ङाइ माइक्रोफोन हस्तान्तर लबाला मुला। य्‍हाङला नाम्‍साला गण्‍यमान्‍य इष्‍टमित्र, ज्‍योज्‍यो आले, नाना आङागदे, ङाइ जम्‍मादान फ्‍याफुल्‍ला। ह्राङनीसे ङादा चोतेबा गन्‍बाला पद सुमाइदिसी ङादा तिनीन ह्राङनीसे य्‍हाङला चोतेबा पद सुमाइदिसी ङा आभारी तना लस्‍यु मुला। ओसेम तारेम य्‍हाङ पहिला ह्राङनीला पुरानो य्‍हाङला गन्‍बासे हाजिबा गे सेङ्बा, हाजिबा गे लबा। तारेम य्‍हाङ चु सिङबल काभ्रे नालपुर बसेरीला गन्‍बा तोसी पहिलाला गन्‍बासे ह्रङ्‌बा गे ङाइ ह्राङनीदा लसी विश्‍वास दिलाइदिबा विचार ङाला मुला। र य्‍हाङला सिन्‍धुपाल्‍चोक जिल्‍ला 2 नम्‍बर क्षेत्र गिला बासी ङनी सिङबल काभ्रेला जे बासी आहिन। सिङबल काभ्रे, कच्‍छी, बङ्मा, बसेरी, छारे, मणिगाङ, नालपुर जम्‍मालान इष्‍टमित्रसे पाङ्बा ताम ङ्‌यान्‍सी ङाइ छार गन्‍बा दोसी गे लला भिसी ह्राङनीदा विश्‍वास दिलाइदिबाला मुला। र विचार मुसैनोन पुनि, तर तिल लसे पहिलाला गन्‍बा सिसी चिर शान्‍तिसे कामना याङ्‌गै भिबा ङाला सेम ह्राङनी मुला। ङाइ ल्‍हानान ताम पाङ्‌खम र अन्‍यथा कुनैपुनि गेरी दुःख सुख सिबुङ माबुङ ङाइ ह्राङनीला य्‍हाङ दुःख सुख साटासाट लसी जिदिसी ह्राङनीला गे लला पाङ्सी दान्‍दे ङाइ गन्‍बा दोबा मुला र ह्राङनीला जम्‍मान ताम ङ्‌यान्‍सेला, जम्‍मान ताम पाङ्सेला, तर तिल लसे ङालाइ पहिलाला गन्‍बा सिसी ङालाइ आत्‍मा सुख आरे। ङादै दुख मुला र ङाला दुई शब्द ङाइ चोदे पाङ्सी अन्‍त्य लजी। या नाम्‍साला इष्‍टमित्र ज्‍योज्‍यो आले, चिर शान्‍तिला कामना पहिलाला गन्‍बाला तगै। ङाला दुई शब्द चुरीन टुङ्‌गब लजी। लसो फ्‍याफुल्‍ला, धन्‍यवाद। आबा, य्‍हाङला चु नाम्‍सारी य्‍हाङसे भिबा ह्रङ्‌बा शासन बल्‍ल चलब तैलजी आबा। वर्षौं हिन्‍देला चाहना दारेम पूरा तैलजी आबा। नवलपुर गाविसदेन छ्‌याम सिङबल काभ्रे गाविसरी खबा बजेट, ग्‍यालाम, कुलो, लालासिङ, जंगलला जनावर, पशुपंखी जम्‍मान चिन्‍ना लतोःला आबा। थेग्‍याम लिच्‍छा य्‍हाङला माला माल तला आबा, माला माल। थे पुच्छे त आबा, नगररी फ्‍योक्‍तेसी भ्‍याङ्‍तोःला। आइन ओप्‍जेसी देबा। हिन्‍ना हिन्‍ना फोरी म्‍हाइला। आहिन, थाङ्‌गा माइल ज्‍योज्‍यो। हाला पुजुल ताम ताङ्‍बा। ङाइम तिगै नागोन लोम। आहिन, थे गन्‍बाला गोला मिङमार सोजी भिसम य्‍हाङला ग्‍यामला पुजु दोला भिमाले गोजी एसे। ठीक सुङ्जी ज्‍योज्‍योगदे। य्‍हाङला शत्रु चाहे घ्रेन तगै, चाहे झत तगै, हेन्‍दा ख्राला आदे। ठीक पाङ्जी एनीगदेसे। तिनी थे मिगमारदा आस्‍याङ चासे थे ग्‍यालामरी भुर्सी निबा गेन मुला रो। थेदा ग्‍यालामरी चोट लतोःला एनीगदेसे। आनिम थे गन्‍बाला खला सखा। मेन्दो ह्रङ् सारजिम थे जोबन, राउनीगे ठुली आमादा चाङ। मेन्दो ह्रङ् सारजिम थे जोबन, राउनीगे ठुली आमादा चाङ। ङाला एनीगदे तिग्‍दा ग्‍याम ख्‍लाबा ङाला? एनीगदे तिग्‍दा ख्‍लाबा ग्‍याम? ख्‍लागो ङाला ग्‍याम। एला ग्‍याम ख्‍लाबारी ग्‍याम ख्‍लासी चिबा आहिन ङनी। एनी आस्‍याङ उन्‍ना कादोला ङाइ। फोहोरी माइला ज्‍योसे पाङ्बा ताम ठीक हिन्‍ना। तिनी आस्‍याङ गोन्‍ना कादोङ दोला। तिनी आस्‍याङनोन गोन्‍नोन पक्‍कानो सिबा तजी। एनी आस्‍याङदेन गोन्‍दा ख्‍लाजी भिसम बर्बाद तला ङनी। तिग्‍दा ख्‍लाजी ङन्‍से? गाते ताम जे पाङ्सी टिबा एनीगदे। सेसी पिन्‍गो चा आस्‍याङ गोन्‍दा। कोन? कोन? मिङमार! कोन? मिङमार! कोन? कोन? ङाला कोन? भ्रउ दिमरी। तला, तला। भ्रउ। कोलागदे, एनीगदेसे सोजब लबा गे पूरा तजी आहिनोम? आबा, ह्राङला पाँच भाइ कोला ढिक्‍सी भ्रमाहेन्‍देम हाजिब चा गे असफलता तमुला, बेन सफलता तमुला। आस्‍याङ ये चेट, कोन ये चेट। संसी भ्‍याङ्‍तोःबा दुल्‍लो लाबासे मुर्जी आबा। आहिन, खोदिमाला एला ताम ङाइ आघोजी। ताम चुह्रङ् मुला आबा, ङनी पाँच भाइ सेक भिसी निबा। थेनी आस्‍याङदेन कोन एला मिर तप्‍बालिङ मुबा। प्राग्‍यामसे फ्‍याल्‍दासी आफैनन क्‍युइ डुब्‍दी सिजी आबा। सितोःबा सिसी निजी आबा। ङनीन तोसी खजी। स्‍याबास कोलागदे, स्‍याबास। बल्‍ल य्‍हाङ ढुक्‍क तजी। दारेम एनीगदे च्‍यासीगेन चिउ, चु नाम्‍सारी य्‍हाङसे हराङ लसी राज लबा चीम। दारेम थे लिच्‍छा चु नाम्‍साला म्‍हिदा चिउ पाङ्‌मा चिउ, निउ पाङ्‌मा निउ, सिउ पाङ्‌मा सिउ पाङ्‌मा तना लआखम्‍नी भिसम ङाला मिनए बुद्ध सिंह आहिन। मिन ङाला बुद्धा सिंह। जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ना गान्‍डी ठिङ, ठिङ, ठिङ। कोयो, तिनी कोन खानङ निजी? हाइ खलाङनो आम्राङ्बा ङाइ मी। खाइ खानङ निजी खानङ, जैलेन रससी चिला। निल्‍दला खालै एकान्‍त ग्‍लारी। थेगोम ओन्‍छन आबान सिजी, आमासे ख्‍लासी निजी। थेतसी ल्‍हानान पीर तइतला मले। ओन्‍छन जजामाहेन्‍सेन आबा आमाला माया याङ्नी। आमा चा खानङ निजी खानङ, आबा चान थे पीरसे आत्‍महत्या लसी सिजी रो। नाम्‍साला म्‍हिगदेसे पाङ्‌मा आहिन, आहिन, आहिन। नाम्‍साला म्‍हिगदे जम्‍मान फट्टा आहिन्‍ना। थे आमा सोबा जाल पीरसे सिबा आहिन ङाला आबा। हत्या लबा हिन्‍ना, हत्या। तिनीन ङाला मीरी जल जल याद खबागेन मुला फोटो ह्राङसीमाम। थे आमाला दुर्व्यवहार, आबाला माया। ङाइ थे हत्यारागदेला काकर काकर लसीमा बदला किन्‍ना। कोन, शत्रुदा खाइमै कमजोर मान्‍दी लादे। एदा ङाइ साथ पिन्‍ना, साथ। तोजु बसेरी लरी बलबहादुर गुरु मुला। ङाइ एदा थे गुरु जा भोर्सी ल्‍हानान खेलगदेला ट्रेनिङ लबाला लागिरी मैजन फुल्‍ला। एसे ल्‍हानान खेलगदे लोप्‍तोःला कोन। तला आस्‍याङ, ङा निबारी तयारी मुला। बुद्ध सिंह! ए बुद्ध सिंह! ओइ बुद्ध सिंह! एला जाय थेप्‍दा मुङगेर ताइगो। तिते न्‍हङरी लासी चिबा? मुङगेर थान्‍गो। विश्‍वासघाती! थुइ या पापी! एला सन्‍तान ङाइ तिनी सर्वनाश लला। ओइ फोहोरी माइला! योना बाहिर खाउ! तिल्‍दा चिसी दिबा? हँ? सेमजी बिस्तारसे क्रिङ्से तसेला मले। घ्रेन सोरसे क्रिङ्दोलम चोथेबा नाम्‍साला म्‍हिदा निन्‍दर छलाङ छुलुङ तना कि एला जजाकी तसै बुद्धि आरे? बडो बिस्तारसे ङादा पाङ्‌मिन्‍सम तसेला मले। दान्‍दे ङाला नाम्‍साला म्‍हिदा डिस्टर्ब आहिन। दारेम एला शाखा सन्‍तानदा डिस्टर्ब तसी मुला, पापी। चु बुद्धा सिंहदै ङाज्‍याङ सोरसे क्रिङ्बा चा मन परा दिबा मुला। जुनसे चु बुद्ध सिंहला सन्‍तानदा ङाज्‍याङ सोर लबा चु सरी चिबा थेला समय कम तला। ए पापीसे लसी पेमा स्‍याथेम ङाइ गातेधोना दुःख भोग्‍दिजी। एला सजाय एला सन्‍तानसे जेलला सिम्‍बा छिडी निसी भोग्‍दितोःला पापी। जथेबा सम्‍झाइदिउ एसे चुदा आनम चु सिला। जसी थेबा चु ल्‍हाना क्रिङ्‌जी। चुला का थुङ्गु ङाइ। कुडिसी च्‍यु। ल्‍हाना आएर थुङ्ला। सेमजी, ङाला तिलै दोष आरे। एदा थेरागीसे जागिर लाइदिसी पिन्‍ना भिसी चुङ्बारी भोर्जीम। ङादा तिलै था आरे। एदा ङाइ तिल्‍मा गाते माया लमुबा, तिनीनोन ङाइ ओदेन माया लला ङाइ। सेमजी, ए चुरी हासी क्रिङ्‌जीबा भन्‍दा थेनोन रागीला दिम निसी क्रिङ्बा ज्‍यबा तला, ल्‍हानान ज्‍यबा तला। सेमजी। थुक्‍क पापी। आथुर ङादा। ए पापी, दारे माइ दाखला। साले, मेगी मामा। पापी, एदा कोन्‍से सोमसे घइमी ज्‍यबाला। ज्‍योज्‍यो, ङाइ चुला छिङलाई का थुङ्‍गो। थुक्‍क बाजी फोरी माइला। सुङरी जे हाजी थेनोन भिबा। आप्‍बा, चु सिबा लासदा तिग लसे? जाथेबा, दारेम थे लासदा स्‍योङरी भुर्सी क्राङ्सी पिन्‍गो, ताकि य्‍हाङला नाम्‍साला म्‍हिगदेसे खालैसे सबुत प्रमाण थायाङ्‌गै। ङा लाचार मुला आबा। ङाइ तिलै लबारी खम्‍बा आरे। ङादा माफ पिन्‍गो। आबा। चु पाप, ना, चु पापसे य्‍हाङला नाम्‍सा तासनस लजिन्‍जी। चु नाम्‍सा ङाला बिन्‍ती मुला कोला। चु नाम्‍सा बचाइदिउ कोला। जसर लसी चु नाम्‍सा बचाइदिउ कोला। चु नाम्‍सा बचाइदिउ कोला। ङन्‍ना ङन्‍ना निला य्‍हाङला नाम्‍सा सोना लबारी। आबा! आहिन, तिग चुदा? घोन, तिग तबा? तिग्‍दा घ्रेङ्बा? आस्‍याङ। घोन, तिग? म्‍हङ आज्‍यबा म्राङ्बा? लसो आस्‍याङ। ना, क्‍यु थुङ्‍गो। घोन, म्‍हङ भिबा म्‍हङनोन तजिमाले एदा तिगै आतबा का। नुङ्‍गो। लु, लु नुङ्‍गो। लु, नुङ्‍गो या। लु भ्रउ। ङाइ ङाला नाम्‍सादा सोना लतोःला। जसै जे तसैनोन न्‍हङगर य्‍हुलरी आस्‍याङदा पाङ्सीमा गुरु मुबलारी नितोःला। घोन, तिनीम स्‍योमो टेरीन थोन्‍जी, हानङ निबारी? आस्‍याङ, ह्राङसे सुङ्माएनोन बसेरीला बमबहादुर गुरुदेन ह्रुप तन ललास भिसीमा, थेह्रङ् तसीमा ङा जति छिटो खम्‍बा बमबहादुर गुरुदेन ह्रुप ततोःला। तला घोन तला। तिनी चा झामे कलेजग्‍यामसे बिदारी दिमरी खबान मुला रो, थेतसी निआम्‍याङ्नी। न्‍हङगर स्‍य्‍होरीन एदा बमबहादुर गुरुदेन ह्रुप तन लबा हिन्‍ना या। ङारेछा कि लिच्‍छा हुम्‍बरधोना डोल्‍मादा किन्‍बारी नितोःला। डोल्‍मा खबादेन एन्‍नीनोन ह्रुप तला, आतओम? तला आस्‍याङ। घोन, ङा च्‍या भसी खला या? आहिन आङी, ङा दातेरे छाइम लिच्‍छा खसीमान थुङ्ला। बरु दाते चा ङा छ्‌योङ्सी खला या। या, तला। आस्‍याङ, ङा निजी या। तला, तला। छ्‌योङ्‌बाम ज्‍यान्‍ना लागिरीम औत्‍तिन जम्‍माले घोन। ओइमा एन्‍ना उमेररी मी ङाइनोन औत्‍तिन ल्‍हाना छ्‌योङ्‍मुबा। डोल्‍मो नातेधोना मी ङाम खूब एक्सरसाइज लमुबा। लिच्‍छा नाम्‍साला म्‍हिगदेसे चा कोलाला आबा दोःसीनोन खूब एक्सरसाइज लबा थेसे भिबारी थाल्‍दिजी का। ङाला बालुक ला पिन्‍बा। हिन्‍ना आस्‍याङ, थेह्रङ् हिन्‍सम ङाइ छ्‌योङ्‍बा निजी या। आहिन खेप्‍बा, एसे चा गाते ल्‍हुबारी खम्‍बा, थेह्रङ् लसी छ्‌योङ्बा खम्‍सम ह्राङ तिच्‍छार ङाला नाम्‍सारी ङादा ङोबारी खमा भिसै कुत्‍यामना ङाला नाम्‍साला म्‍हिसे तोबा म्राङ्बा? ह्राङ थेह्रङ् लसी छ्‌योङ्बारी खम्‍सम थे केटागदेसे ह्राङदा स्‍याप्‍ला रो? कुडु, चुह्रङ्बा ताम ङाला ङोन्‍छाङरी पाङ्सै कोन्‍ना ङोन्‍छाङ थापाङ्‍गो। ङाला बेइज्‍जत तला क्या? ताइस्‍या। ल, ल, ह्राङ थेह्रङ् लसी छ्‌योङ्‌खम्‍बा मी छ्‌योङ्‌सीन फेप्‍गो, छ्‌योङ्‌सीन जमेदा बस्‍याउ। ओहो, साँच्‍ची। लो, लो। ङा तुरुन्‍त निसी तुरुन्‍त जमेदा बस्‍याला। लखुयु, एसे चिन्‍ता लआतोः। ङाइ थेरी स्‍या बदन मुला। स्‍या प्रोयाना ताइगो या। ङा निजी। Wow, so nice. छोड मलाई। Sorry, sorry. होइन, ए मिस्टर, आँखा देख्दैन क्या हो? देख्नेले त बाटो छोड्नुपर्छ नि। पुरै मेरै बाटो चाहिँ ओखडेर आउनुपर्छ त? ओहो, तिमी उडेर आउँछौ भनेर मैले छेउछेउ हिँड्नु पर्‍यो, होइन? खुट्टामा ठेस लाग्यो, बाध्यताले उड्न पुग्यो। मैले के गर्नु त? उडी पनि छेउछेउ पुग्नुपर्छ त। चिले चल्ला टिप्न आए झैँ झ्याम्मै अङ्गल मार्न आउनुपर्छ त। सरी, सरी, गल्ती मेरै हो। घर चाहिँ कहाँ होला यहाँको? चारवटा खम्बा गाडेको ठाउँमा नि। रिस भने नाकको टुप्पोमै रहेछ। झन् माया लागेर हिँड्न नसकेको हो भने बोकेर भए पनि घरमा पुर्याइदिऊँ कि भनेको? पराइ छैन, यस्तो आँखा नदेख्नेले बोक्न। फेरि कुन चाहिँ खाल्डोमा खसाल्छु भन्दो हो। अनि यो गाउँमा नयाँ नयाँ देख्छु नि, घर कहाँ हो नि? कहाँ हुनु नि? त्यही चारवटा खम्बा गाडिया ठाउँ भन्दा पल्लो घर त हो नि। 4-5 महिना गाउँमा नआएको, गाउँमा त पागलहरू थुप्रै क्या हो। कस्तो कस्तो पागलहरूसँग भेट हुन्छ भने। एह्रङ्बा जेबा म्‍हि म्राङ्‌गैदे खालका आम्‍यु तला। आहिन, चु खाल्‍जा मुयु। तर छुच्‍ची जिम, म्‍हि जेबान जिम। ओह, तिम्‍दाइ जमे। लसो आमा फ्‍याफुल्‍ला। छेरेङ्गो जमे, तिल्‍ला आसु चा चिसी हाबा भिबा? आसु, आगु, आमा, जजमे जम्‍मादान खम्‍बान स्‍युबा चीम? जम्‍मादान खम्‍बा स्‍युबान मुला आमा। आहिन, एनीगदे फिरग्‍यामनोन चिसी ताम पाङ्सेदा कि? जमे त ल्‍हानान दु जिन्‍जी। न्‍हङरीन चिसी ताम पाङ्से तला मले। भ्रउ न्‍हङरी भ्रउ। ल ल, न्‍हङरी निबान गेन लउ। ङाच्‍छा चु फोहोर भ्‍याङ्‍सी हाला या। खाइ खाइ आमा, ह्राङनीदा तिल दुख? ङा मुनोन मुला नि, ङाइ ग्‍यालाम ग्‍याला नि। आबा, आमा, ह्राङनी न्‍हङरी फेप्‍गो। लु लु, भ्‍याङ्‍गो याना भ्‍याङ्‍गो। गाते लिबु चु। आ, छि, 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 खाह्रङ्बा फोहोर गिक चु। ओइ बक्सी! हँ? छि, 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 छि। त? थुइ ए तै बक्सी बा? ओइ बाँदरनी, आँखा देख्दरस? आँखा देख्ने त बाटो हेर्दै आउनुपर्छ नि त। देख्नेले बाटो हेर्दै आउने कि आकाशरी हेर्दै आउने? माझीबाट आएपछि मैले के गर्ने? छि, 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 कस्तो गनाउने पानी? आकाशबाट नि फोहोर पानी झर्छ त? तिम्रो जिउको मैलो गनाएको होला नि। फोहोरी भयो भनेर भगवान्ले नुहाइदिनलाई पानी पारिदिएको होला नि। त्यति नि बुझ्दैनस्? अझ बढ्दो बोल्छस्, तै फोहोरी होला नि। बोल्छु, के गर्छस् तँ बाँदरले? के गर्ने त छुच्चीलाई? ला, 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 ला। छि, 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 छि। तेरो यत्रो हिम्मत, तँलाई आज म नमारेर छोड्दिनँ। तँले त यसले मार्छ क्या आज मलाई? मलाई मार्यो भने तँलाई कहाँ छोड्छ? ला। आहिन खेप्‍बा, थेनीगदे बङ्‌मा छेबा ह्रङ्‌बा मुला। हँ? जमगा, ङाइनोन थेह्रङ् थेःमु। Pro, pro, pro. आचेले, तिग्‍दा चु? साँच्‍चै? आइ, पुरा। जमे, थे एला आस्‍याङला झा हिन्‍ना। एनीगदे, ह्राङ ह्राङनी तिल्‍दा चुह्रङ् लसी छेबा? जमे, कुनदेन माफ ह्रीगो। ङाइ चा माफ ह्रीतोः बाबा, थेसे माफ ह्रीतोःजी माले। पहिले सिरिगोले, ङाइ म ह्रीनु ह्रील माले। सरी, सरी, ङादा माफ पिन्‍गो। ल, ल, ठिक मुला, ङाइ माफ पिन्‍जी। ल, ल, तरी पाङ्बा छेबा आहिन। न्‍हङरी कानुन मिन्‍जी तला, तिम न्‍हङ भ्रउ। लो डोल्‍माला आमा, दारेम ङा चु कोनदेन छ्‌याम दोङ बसेर गङरी निसी गुरुदेन छ्‌याम ह्रुप छ्‌याम लसी दोःसी हाले या। लुलुम आङी लसो। छेरेङ्‍गो कोन, ज्‍यना लसी खेल ख्‍लाङ्सी दोगौ लउ कोन। या आङी। आहिन, ङादेन छ्‌याम चा मोलम किन्‍आतोः कि तिला? ए हे, जजासेम ङाच्‍याङदा मोलम पिन्‍ना होम, जजासेम ङाच्‍याङदा मायागा पिन्‍ना। जामगोम, खाइ खाइ माया लइ। आतो, आतो, दोःसी खसी भिसम तला। आहिन, थे बसिर गङरी गुरुदेन छ्‌याम तिल लोप्‍बान गिक लबा भिबा? थे सिङबल बसिरला भमबहादुर गुरुदेन छ्‌याम कराटे ख्‍लाङ्बा लोप्‍बारी निला बा। थेतसम ङा लोङ्तोःबा तजी। आलोबाम ङादा छेप्‍की लमुबा। लोप्‍सी खसीम तिल लमु, तिल आलमु खाइ। ह्राङला आस्‍याङ आहिन झामेदाएनोन तोलोम? बरु ह्राङला म्‍हिदा तिलाइ तजी भिसम सुरक्षा पिन्‍बा लागिरी गोम। आहिनोम आस्‍याङ? थेगोम लुदारेम काइन लबारी आत। स्‍याइगे गोन। एनीगदे चिबान लउ या। या, या। फ्‍याफुल्‍ला गुरु। तिग गेरी ङादा ह्रुप तबारी खबा मन्‍थोज? दिमरी ग्‍यार जम्‍मादाइ खम्‍बान मुला? ज्‍यबान मुला गुरु। ह्राङदेन छ्‌याम बिन्‍ती कुर्की थान्‍बारी खबा। ह्राङसे तला सुङ्मिन्‍मुबा गुरु। पाङ्‍गो मन्‍थोज, एन्‍दा तिल लसी पिन्‍तोःजी ङाइ? चु ङाला कोन हिन्‍ना गुरु। ह्राङदेन मुबा ज्ञान लोप्‍गे भिसी औदिन मार हेत्ते लबा। थेतसी ह्राङदा दुख तोन्‍बारी खबा चुरी। ह्राङसे आत भिसी था सुङ्मिन्‍स्‍युगे या गुरु। लोप्‍गे भिसीम चु ग्‍लारी जम्‍मान म्‍हि खबा मुला। फेरी भिच्‍री ख्‍लासी यार्बा मुला। फेरी चुनोन यार्ला वा? ङा थेह्रङ्सी आसुङ गुरु। ह्राङदेन छ्‌याम मुबा ज्ञान जम्‍मान किन्‍सी चेनीला। सुङसे पाङ्बादेन गेसे लसी ओन्‍बारी ल्‍हानान दुख तबा मुला आले। ङाइ खाह्रङ्बा दम्‍मान दुख कष्‍ट नासी तसैनोन लोप्‍ला गुरु, ङाला विश्‍वास लसी स्‍युगो। आत आचुङ्गो या। ल ठिक मुला मन्‍दोज। तिनी चुदा चुरीन ख्‍लाथान्‍गो। ङाइ चुदा तिनी चुरी जम्‍मान ग्‍ला कोर्पिन्‍ना उन्‍पिन्‍ना। न्‍हङगर ङ्‌यान्‍से ङाइ चुदा ङाइ सेबा चा ज्ञान जम्‍मान लोप्‍पिन्‍ना। ङाइ ह्राङला चु गुण दाहाइमै म्‍लेसेला आरे। लोहोम कोन ङा निजी या? तला। आपा, तोचा जङ्गलरी सिङ थाथान्‍बा मुल रो? तिरेम ङाला थे म्‍हि निसी च्‍याइसै आपा। लसो गन्‍बा। लसो, तिल तजी एदा, तिल्‍दा ङाला दिमरी खबा ए? गन्‍बा आखे, ङादा न्‍याय तोजी। ह्राङला झा थेबासे ङाला झामेदा ललाइ फगै लसी जागिर ख्‍वाला भिसी यम्‍बुरी भुर्सी निजी। ए खेप्‍पा! एला सुङरी जे हाजी, थेमान लाइ थाब्‍यु। एला झामे ङाइ ब्‍याह लजी रो? ङाइ आहिन। थे रागी भिबा झासे ब्‍याह लसी भोर्मुला। बडु एला झामे म्‍हाइसी पिन्‍गो भिसी ङन्‍दा पाङ्‌गोले बडु। ङन्‍दा ह्रीगोले च्‍योइ। एसे ओह्रङ्बान फटा ताम थापाङ्‍गो थेबा। ङाला झामेसे जति जे जे पाङ्सैनोन ङादा पाङ्सी निबा मुला। ङाला झामे थोन्‍सी निमाकुनु पाङ्बा ताम अझन ङाला नाब्‍यङरी आवाज गुन्‍जाइदिसी टिप्‍मुला। ओइ खेप्‍पा! एला थे बाहिर नाब्‍यङसे आथेःजी? एला झामे थे रागीसे ब्‍याह लसी भोर्सी निमुला भिसी ल्‍हाना बढीदान थापाङ्‍गो खेप्‍पा। सिधान ए तोर एमा लोगरी धोल्‍देबे। थे खेप्‍पाला ङाइ का दुङ्‍गो। एला झामे म्‍हाइसी तिला फाइदा? थे रागीसे इन्‍डियारी भोर्सी चुङ्सी चसी जिन्‍जी तला। ए बढ्‍दा ताम थापाङ्‍गो थेबा, य्‍हाङला नाम्‍साला म्‍हि न्‍याय ह्रीबारी गन्‍बा चा आखसम आनङ निसेला। सोम्‍जीला आबा, ए पिरनोन लआतोः। छिटो भन्‍दा छिटोन एला झामे ङाइ म्‍हाइपिन्‍ना। सेमजी एलाएन झामेन आहिन, ङालाए झामे हिन्‍ना। ए ढुक्‍क तसी दिमरी निउ, ङा मुला। गन्‍बा आखे, ङाला झामे बेपत्तै तजी, ह्राङला आशा विश्‍वास लसी ङा निबान मुला। लसो। लसो। चुरी ङ्‌यान्‍गो जथेबा य्‍हाङ जोशरी आहिन, दिमागसे गे लतोःला। चुरी ङ्‌यान्‍गो एनीगदेसे एला आबा गन्‍बाले इज्‍जत थान्‍तोःला। आहिन भिसम य्‍हाङदा चु नाम्‍साला म्‍हिसे नाम्‍सा निकाला लबारी खम्‍ला। तारेम काम बाँकी चिजी थे सेमजीला आबाला। तारेम एनीगदे धर्म ङ्‍यसे निसी न्‍हङगर स्‍य्‍होरी फेबा धिनी सेमजीला आबासे म्राङ थाम्‍याङ्‌गै। आहिन भिसम य्‍हाङ फसब तला। मिन ङाला बुद्ध सिंह, जुनसे ङादा निमाइला राप्‍सी पिन्‍ला घन्‍टी ठिङ, ठिङ, ठिङ। तिनी ङा ल्‍हानान खुसी मुला आले। ङादेन मुबा ज्ञान जम्‍मान एसे किन्‍जिन्‍जी। तर चु ज्ञान एसे सत्‍यला पक्षरी जे प्रयोग लउ। तला गुरु, ङादा विश्‍वास लस्‍युगो। एदा ङाला आशीर्वाद मुला आले। लउ ठीक मुला, कहिले कहिले गुरुदा ढन्‍सी ह्रुप तबारी हउ या। तला गुरु, ङा ह्रुप तबारी खला, ङा निजी या। वान्‍छ्‌यान तिल तजी चु सेमजिला आपता? तिल्‍मा जेक्‍केन थे ङादा ह्रुप तबारी धोखबा? दाते ङाइ ताम थेःमा थेला झामेसे विदेशग्‍यालाम पैसानोन पुइखबा मुला रो? ना गाते पैसाला लोभ लालचरी खालैसे सेबा हो कि? खै गन्‍बा म्‍हेमे, सम्‍पत्तिला लोभरीम खाल्‍से साइले चुह्रङ् लसीम? खाइ ङादाम सेमजिला आबासेम छिमेगेला ना तसे झामे जासे पैसा पुइगेला भिसी आपाङ्जी। तर ङनी दिमनाङ निसी च्‍यामाम लाखला ङामरी आइरकला बोतलन बोतल मुजीम, चु तिल मुग्‍याम ज्‍योज्‍यो आलेगदे? ए, ओह्रङ् सुङसम जाथेबा फोरीमाला एनीगदे न्‍हङरी निसी च्‍यागो त। ज्‍यो आबा, आर्जुङ सिजीम। थे गुम चुरी च्‍यागो। नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना आङागदे, य्‍हाङला सेमजिला आबा म्‍हिसे हाल्‍से हत्‍या लबाला आहिन मु। य्‍हाङला सेमजिला आबा जी आइरक थुङ्सी सिबाला चीम। तारेम य्‍हाङ तामाङला रीतिरिवाज अनुसाररी, रिमठिम अनुसाररी अन्‍तिम दाह संस्कार लपिन्‍गे तारेम। ए, नइबा फोर्सी। ए, लङाइ, थे डोल्‍मादा म्रिङसै म्‍हन्‍बा खाइमेन पत्‍या आदि। हा। ढब्लु ज्‍योज्‍यो, धङ्गेरला समाजरी सोझो सिद्धान्तसे तला। ङाइ ह्राङले बलात्कार लतोःला थेदा, ओसेम थेला आबा आमासे ज्‍योतला दिमरी सखला। डब्लु, एदा दातेला समयरी या सिधा लसी आत, घोक्टिङ लतोःला। आहिन्‍सम डोल्‍मो ह्रङ्‌बा ज्‍यबा चाङ आस्‍याप ज्‍योज्‍यो। डब्लु ज्‍योज्‍यो, थ्री जागो। वा! ज्‍योज्‍यो, मौका चुनोन हिन्‍ना ज्‍योज्‍यो। य्‍हाङसे चुह्रङ्बा च्यानल फेरी आस्‍याप ज्‍योज्‍यो। च्‍यागो ज्‍योज्‍यो, ङाइ पाङ्बा ह्रङ् लउ, मिस्टेक आत ज्‍योज्‍यो, सेगे। ओइ नइबा फोर्सी, ओइ लङाइ, मोजे, स्‍याउ सुन्तला, एन्‍से पाङ्बा ताम सही हिन्‍ना? हिन्‍सम भ्रउ। ओमलाङ डब्लु, ङालग्‍याम तिल्‍दा क्राबा? कोर ङालग्‍यामरी। ए डोल्‍मो, एला ग्‍यालाम ङन्‍से ख्‍लाबारी क्राबा आहिन। एदा म्रिङ स्‍होइ पाङ्सी क्राबा हिन्‍ना। एदा गाते पाङ्सैनोन आङ्‌यान्‍नी। तिनी ङाइ च्‍यागो एसे स्‍याउ सुन्तला नाइ फोर्सी मोजे भसी खबान मुला एदा भोर्बारी। थुक्क नखी, एसे एला अनुहार खाइमै ऐनारी च्‍याबा मुला? ऐना? ऐनाम स्‍य्‍होरन्‍दे ङ्‍यसेधोना च्‍याबा मुला। ङादा जम्‍मासेनोन सलमान खान भन्‍दा ज्‍यबा भिबा मुला, ह्यान्डसम। ए, स्‍याउ सुन्तला नाइ फोर्सी मोजे आहिन? एसे ङादा थुर्सीदेम च्‍यागो। चुन नाङसु जे छक्‍केन ताम्‍सी पिन्‍ना। ङाला खारे आहिन डोल्‍मो, चु शरीर। तिनी चु नाम्‍सारी एदा लिवानामासम्म तना लला। स्‍याउ सुन्तला नाइ फोर्सी मोजे एला माम यार्जी चुङ्गो। डोल्‍मो? मिङमार? ए, नाइ फोर्सी! ङाला गुरी खातोःबा डोल्‍मो खाला गुरी निजी? ए, खाला ए? ख्‍लागो ङाला डोल्‍मोदा। डोल्‍माला ज्‍यान हिन्‍ना ज्‍यान। खुरुगैसे ग्‍याम थान्‍गो। आहिन्‍सम डोल्‍मासे ङादा ख्‍लाबा आहिन। एन्‍से चु साखातोःला। आहिन, डबल ज्‍योज्‍यो, चुसे राज समालला फिल्म माइन्‍ना च्‍याबा कि तिग? चुम राज समाल ह्रङ् क्रिङ्सी तोःम। आहिन, चुसे ल्‍हानान फुर्ती लजी। ऐ, नाइ फोर्सी, स्‍याउ, सुन्तला। सेमिनो चुदा। डबली ज्‍योज्‍यो, चुसम राज समलसे ह्राङले क्रिङ बजाइ भिबम, राज समलसे ह्राङले तोनोन तोबा चीम। य्‍हाङ यार्दे ज्‍योज्‍यो। ओइ, नइबा फर्सी, स्‍याउ, सुन्तला। य्‍हाङ जम्‍मानोन यार्गे चुसे साइनम, भ्रउ। डहुदुङला जोरी गाते जेना मैना जाङ्गिरी। डहुदुङला जोरी गाते जेना मैना जाङ्गिरी। सोने दिङनम लागिरी, सोने दिङनम लागिरी, सिमाइ दुर्सा गङ्गिरी। सिमाइ दुर्सा गङ्गिरी। ओ ङाला रानी, ए ङाला तिङला जो, ए बिना ङा सोआखम। ओ ङाला रानी, ए ङाला तिङला जो, ए बिना ङा सोआखम। ए ङाला खुसी, चु ङाला सेमला ह्रो। ए ङाला खुसी, चु ङाला सेमला ह्रो। ए ङा फेसम ङाएन सोआखम। ए ङा फेसम ङाएन सोआखम। ए ख्‍लासी थारेङ ङा निआखम, रोङ रोङ ख्‍याम ख्‍याम ङा ताखम। ए ख्‍लासी थारेङ ङा निआखम, रोङ रोङ ख्‍याम ख्‍याम ङा ताखम। चु म्‍हिसे थारेङ आतउ ङाला ताङ्‍बा। चु म्‍हिसे थारेङ आतउ ङाला ताङ्‍बा। छिन्‍नङ यागर गे टिआखम। छिन्‍नङ यागर गे टिआखम। डहु दोङला जोरी गाते जेना मैना जाङ्गिरी। डहु दोङला जोरी गाते जेना मैना जाङ्गिरी। सोदे दिङनम लागिरी, सोदे दिङनम लागिरी, सिमाइ दोर सगङगिरी। सिमाइ दोर सगङगिरी। सिमाइ दोर सगङगिरी। आहिन, चु कोन्‍नोन निबान ल्‍हानान तजिन्‍जी। खाइमा दोःसी हासिल मुजी। चुदे बेलम ट्रेनिङनोन पूरा ततबा थेला। न्‍हबा ट्रेनिङनोन पिन्‍बा आखम्‍नी थेसे। गुरुसेम कोइ कोइ मी ट्रेनिङनोन लबा आखम्‍ना यार भिमुला। आहिन, यार्सी आजम ओन्‍मान दोगसला मुबा। ट्रेनिङ पूरा लबारी जकाइजी तला या। आहिन, उडोल मुलामा। जमेम स्‍योरीन छेरी निबा आहिन। दान्‍देधोनान खबा आरे फेरी। खबगेन मुल तला। जमेन कोन्‍नुन दो खबा। लसो आस्‍याङ, लसो आङी। लसो कोन लसो। कोन, ह्राङसे ट्रेनिङ मी पूरा लसी धोखजी आहिन? लसो, ङाइ जिन्‍ना लसी खसी आस्‍याङ। आपा, ह्राङला कोनसे ट्रेनिङ पूरा लजी भिबम प्रमाणित तइ जिन्‍जी माले? आपा, तिलसे भिसम ङा छेरा दुई पुइसी सुई, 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 सुई खबदेन मुबा। थे बेलारी नि आपा, केङला म्‍लाङ डबलेला गुन्‍डागदे आरेबा? थेनीगदे ङादा ङोजी गे। ताम ङ्‌यान्‍बादेन मुला ङा आपा। पाङ्‌गोले। थे गुन्‍डागदे ङाला इज्‍जत ब्‍यन्‍बर छेबादेन मुबा। थे लिच्‍छा ह्राङला कोन ढ्याक्क धोखजी। थेतसी ह्राङला कोनसे थे म्‍लाङ डबलेदा या! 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 थेदेन आहिन आबा। ना, चु चुङ्गो चुङ्गो। याकपासे चुह्रङ् लजी। या! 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 थेतसी आबा, थे म्‍लाङ डबले मुला नि, जम्‍मान छोङ्जी। आइसो मिङमान, तिगै ल्‍हानान पाङ्जी। आहिन, ल्‍हानान पाङ्जी। स्‍याबास कोन। तिनी ङाला चु सेम औदिन फुर ताङ्जी। लखुयु, चुनीगदे ख्रेन्‍सी खसी तला, न्‍हङरी भोर्सी तिगै धिगु ख्‍वातोःजी। ढ्याक, ढ्याक। आपा, लु भ्र भ्र आपा। भ्र भ्र। अचम्‍मन तजी य्‍हाङला य्‍हाङलाल गन्‍बा मुमा नाम्‍सागदे गाते य्‍हाल य्‍हाल मुबा। य्‍हाङलाल गन्‍बा सिजी नाम्‍सा धोपधोप तजी। हिन्‍ना आप्‍साजी य्‍हाङसे म्‍हि ङोआसेना कि बुद्ध सिंह लामादा गन्‍बा स्‍होजी य्‍हाङला नाम्‍साला। ना थेसे य्‍हाङदा च्‍यासी ना नाम्‍सा च्‍यासी थेदाएन फुप्‍लिङ्बा गे लजी। कुलो, ग्‍यालाम कुलुगदे फुप्‍सी नष्‍ट तजी, बाली बिरुवागदे जम्‍मान खतम लपिन्‍जी। बुद्ध सिंहसे गाविसाला नलपुर गाविसाला रकमगदे जम्‍मान भोर्सी ग्‍याम्‍बुरी दिम ङाच्‍छाङ स्‍होजी। य्‍हाङला चु नाम्‍सारी बुद्ध सिंह गन्‍बा तोःमा ङ्‌यान्‍से म्‍हि सिबाला सिबाइ तजी, अचम्‍मै तजे ह्रोगदे हिन्‍ना ग्‍याइ। नाम्‍साला म्‍हि बुद्ध सिंहला दिमी नेरितबारी निबाला थेमी न्‍हङगर सिबाला म्राङ्ला। बुद्ध सिंहसेम सेबा आहिन? हिन्‍बाम ङादान थेह्रङ् ङम्‍बा मुबा, आमाङदे पाङ्‌बारी आतनी। जम्‍मान चिज थेला यारी मुला, य्‍हाङ मी कुटिसी चितोःजी। आहिन, आहिन, चु तामदा य्‍हाङ कुटिसी चिजी भिसम नाम्‍साला ज्‍योज्‍यो आलेसे धोखा याङ्ला। नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले ह्रुप लसी य्‍हाङसे चु ताम पाङ्‌बान तोःला। हिन्‍ना, हिन्‍ना। जमे, हान्‍डी स्‍याबा एनीगदे। आपा, मिङमर तोर गुम्‍बोगेर कोर्सी भबा। कोर्गो जमे, कोर्गो। क्‍यार्सी मार्सी तिक्कै आज्‍याना कोर्गो। नाम्‍साला म्‍हिगदेसे ताम थाबर चाल दिजिम चुरी। आहिन, कोर्बारी निसम तिल तला रो। ए कुटिच्‍यु। जमे त फुलफुल दिसी थोबर जुजिन चुरी। आपा, तिल सुङ्बा ह्राङसे? ङाइ थेह्रङ्बा आज्‍यबा गे तिल लबा मुला र? एसे तिग लसी तिग आलनी, ङादा ज्‍यनाले था मुला। तर हेन्‍से चु मिङमारी ते ज्‍या थुइसी भ्रम ह्राङसे पाङ्सम एला कान क्‍युइ पिन्‍ना ङाइ। डोल्‍मोला आबा, तिला भिबा ए थेह्रङ्? ए कुरु। आपा, थेह्रङ् हिन्‍सम ह्राङसे ङाला ताम गिक ङ्‌यान्‍गो। मिङमारग्‍यामसे ङादा थारेङ लजी भिसम ह्राङला चु झामेन चु संसारग्‍यामसे थारेङ तला। हिन्‍ना आस्‍याङ, ङा ङिनोन गिकसेम गिक माया लबा मुला। तिलै लसी डोल्‍मा आयाङ्नी भिसम ह्राङला कोनीएनोन चु संसारग्‍याम बिदा किन्‍ना। तिग्‍रो? तिग्‍रो? पाङ्‍गो ङिदा। याख्‍लागो, पाङ्‌मा आथेनी। याख्‍लागो। एन्‍नम तिनी तिक्‍कै न तिक्‍कै मी अल्‍ला नाख्‍ला ङाइ। या चुङ्‍गो। या चुङ्‍गो। ओइ! या चुङ्‍गो। आतेनी, या चुङ्‍गो। ओ खोयु। हल्‍ला तिगी च्याजीबा। झामे, चुह्रङ् लसीन एनी ङिले या जैलेन थुइसी चिगै। चु जिन्दगीरी खाइमै थाफेगै। चु म्‍हेन्‍दो ह्रङ् लसीन एनी ङिले केवा जैलेन सार्सीन चिगै। चुनोन ङनी ङिला मोलम मुला एन्‍दा। झामे, थेह्रङ् लसीन जैलेन खुसी तगै, थेनोन ङन्‍ना मोलम मुला। सिमाइ दुर्सा गन्‍गीरी, सिमाइ दुर्सा गन्‍गीरी। कोला मिङमार। आबा? ङाला ज्‍योज्‍यो आले नाना आङासे ल्‍हानान दुःख याङ्जी मुला। एनी कोला एला नाम्‍सा बजाइदिउ। थे अन्‍य हजार पुत्रसेन सन्‍तानला सखाप लउ कोला। सखाप लउ। आहिन भिसम य्‍हाङला नाम्‍सा ज्‍योज्‍यो आले नाना आङा पुत्रसेनला सन्‍तानला याग्‍याम सिबारी बाध्‍य तबान मुला। निउ कोला। निसी एला नाम्‍सा बजाइदिउ। आहिन भिसम एला नाम्‍सा शान्‍ति आयाङ्, शान्‍ति आयाङ्, शान्‍ति आयाङ्। आबा! तला आबा, न्‍हङगरनोन य्‍हाङला नाम्‍सा निसीमा ङाइ एला म्‍हङगा जम्‍मान पूरा लला, पूरा लला, पूरा लला। लसो आस्‍याङ। लसो। लसो आङी। लसो। ङाला आबाला म्‍हङ पूरा लसीमाम ङा दोःसी खला डोल्‍मादा किन्‍बारी। तला कोन, ज्‍यना लसी फेप्‍गो, ङन्‍ना मोलम मुला ह्राङदा। कोन, चोसोला ह्राङसे तिगै चिन्‍ता लस्‍यु आतोः। ह्राङला ज्‍यानला ख्‍याल लस्‍युगो। शत्रुदा खाइमै कमजोर थाम्‍हन स्‍य्‍हूगो। ङाइ म्‍हन्‍मुला, ह्राङदा नाम्‍साला म्‍हिसेनोन साथ पिन्‍ना। थेह्रङ् लसीन जित ह्राङलान तला कोन, ह्राङलान तला, ह्राङलान। आस्‍याङ, आङी, दाते ङनीला डोल्‍मो ज्‍यना लसी स्‍य्‍हू या। आपा, आमा, ङा मिङमारदा क्‍याङ्धोना ससी खला। आता। निउ झामे निउ। डोल्‍मो, ए ल्‍हानान गेना दोखजी। ए दोःसी निउ या। मिङमार, एगेदा पुइबारी सेमनोन आरे। ङाएन एथेन छ्‌यामनोन निला नि खाइ। तिल्‍दा हो तिल्‍दा, चु सेमरी ल्‍हानान लोङ्‌बा खसी टिबा मुला। डोल्‍मो, एसे तिलाइ पीर आलउ। जबधोना एला माया ङादेन छ्‌याम मुला, ङादा तिगै आत। ए दिमरी दोःसी निउ। ङाला आबा सेबा हत्यार खजिबा सर्वनाश लसीमाम ङाला नाम्‍सारी शान्ति बसी खला ङाइ। ङा चा म्‍हिदा दोःसी खला। एदा ङाइ किन्‍बारी सदा सदा ङाला बाचा मुला एदा। दारेम ए क्रासी आहिन। ङादा ङेसे माया पिन्‍गो। तला ह्राङ ज्‍यना लसी फेप्‍खला। आहिन, आहिन। ङाइ मिङमारदेन ब्रेल छ्‌यामनोन सोबा, छ्‌यामनोन सिबा कसम चैजिन मुला। थेतसी मिङमारदा ख्‍लाबारी घ्रेन पाप तला। ङाइ मिङमारदा साथ पिन्‍तोःला। थेतसी ङा दिमरी आहिन, मिङमारदेन छ्‌यामनोन दोःसी नितोःला। ङ्‌यान्‍स्‍युगो ज्‍योज्‍यो आले नाना आङा, य्‍हाङ तिनी चुरी तिल्‍दा भेला तबा भिसम, य्‍हाङ जम्‍मासेन सोच्‍दिबा बेला खबाला मुला। य्‍हाङला सोजोबानला फाइदा उठाइदिसी चु नाम्‍साला गन्‍बा बुद्ध सिंहसे नाम्‍सान तासनास लजिन्‍जी। ना पुरी क्‍युइ, ना ग्‍यालाम, ना नाम्‍साला विकास। ओतेकेन हानाङ हिन्‍ना र थेला विरुद्धरी जुनसे ताम पाङ्जी, थेला सजाय थे सितोःला। ओह्रङ् लसी य्‍हाङ कुटिसी निजी भिसम य्‍हाङ याक्‍कर याक्‍कर सितोःबा अवस्थारी थे लिच्‍छा य्‍हाङला चोदे ज्‍यबा नाम्‍सा सुनसान मसान घाट दोजिन्‍जी। थेह्रङ् तसी य्‍हाङ नाम्‍साला ज्‍योज्‍यो आले नाना आङागदे, थेह्रङ् तसी बुद्ध सिंहला विरोधरी अगाडि बढ्दी तला। ङाला सप्‍तानी ताम चुरीन जिन्‍जी। सप्‍तानी ल्‍हेङ्मो सुङ्बारी ङाला ज्‍योज्‍यो रामबहादुर ज्‍योदा चु माइक्रोफोन दोन्‍बाल मुला। ठीक हिन्‍ना, वीरबहादुर आलेसे पाङ्बा ताम थेह्रङ्नोन लसी य्‍हाङ कुटिसी चिजी भिसम न्‍हङगरमा य्‍हाङला नाना आङाला इज्‍जत जोगब लबारी मुस्‍किल तला। य्‍हाङदा थेह्रङ्नोन लसी य्‍हाङ जम्‍मान ढिक्‍सी गन्‍बाला सन्‍तानदा तेःसी आताप्‍नी भिसम थे लिच्‍छा य्‍हाङसे चु नाम्‍सा ख्‍लासी नितोःबा अवस्था आहाबे आम य्‍हाङसे। थेह्रङ्नोन तसी य्‍हाङ नाम्‍सागदे जम्‍मान एकजुट ततोःला भिसी ङाला अनुरोध मुला। खालैदा तिलै सुङ्तोःबा मुसम अगाडि जोन्‍गौ भिसी ङाला अनुरोध मुला। खालै मुला तिलै सुङ्बारी? आहिन भिसम ङाला तिनीला बैठक चुरीन जिन्‍ना लबा भिबा ङाला अनुरोध मुला। म्राङ्‍गो, ङा पाङ्‌बारी तयारी मुला। जम्‍मान भन्‍दा ङाच्‍छा ङाला नाम्‍सा, ङाला सा, ङाला आबा आमा ज्‍योज्‍यो आलेगदे, नाना आङा जम्‍मादान लसो फ्‍याफुल्‍ला। ङादा ह्राङनीसे आचिनी तला। ङा चु नाम्‍साला मिङमार हिन्‍ना। तिनी भन्‍दा 15 वर्ष ङाच्‍छा ङाला आबादा सेजी। ङाला आमा मुसैनोन आरेमा ह्रङ् तजी। आस्‍याङ आङिला दिमरी निसीमाम टितोःबा बाध्यता तजी। य्‍हाङला नाम्‍साला लागिरी धिन मुना आभिना दुख लबा ङाला आबा य्‍हाङलाल गन्‍बाला झा हिन्‍ना ङा। य्‍हाङलालला झा। य्‍हाङलालला झा। य्‍हाङलालला झा। ङा तिनी चु ग्‍लारी ङाला आबाला अपुरो म्‍हङगा जम्‍मान पूरा लबारी खबा हिन्‍ना। ङादा ह्राङनीदा साथ तोःला। ङाला आबासे आत्‍महत्या लबा आहिन। ङाला आबाला हत्या लबा हिन्‍ना। हत्या लबा। थेसे चा खाल आतना? य्‍हाङला नाम्‍साला गन्‍बा स्‍होबा बुद्ध सिंहदेन बुद्ध सिंहला सन्‍तानसे लबा हिन्‍ना। य्‍हाङ चुह्रङ् लसीन कुटिसीन चिजी भिसम य्‍हाङला दिम दिमला ङालान परिवार ह्रङ् लसीमाम आसे भिबारी आखम। थेह्रङ् तसेमा य्‍हाङ एकजुट ततोःजी। थेह्रङ् तसी चु पापी हत्यारागदेदा ओसन ख्‍लाला आते। पोकोला म्‍लाङ पोसा फुर्सीमाम चु नाम्‍सा य्‍हाङला देश पुइतोःला। ह्राङनीसे ङादा साथ पिन्‍ना आहिनोम? कोलागदे, य्‍हाङ तारेम मालामाल तबा धिन खला जिन्‍जी। तिल्‍मा जेकेन ङाइ य्‍हाम्‍बुला बिजनेसम्‍यानदेन ताम लबाला मुला। य्‍हाङला नाम्‍साला खुल्‍ला जग्‍गारी 5 स्टार होटल खोल्‍दिबा गेन मुला रो। आहिन आबा, थे खाली जग्‍गाम चु नाम्‍साला सम्‍पत्ति आहिनोम? ओह्रङ्नोन चुङ्बारी म्‍याङ्ला? कोला, एला आबा चु नाम्‍सारी नान्‍बा तोःबाला तिला काम? मिन ङाला बुद्ध सिंह, जुनसे ङादा निमाइला घन्‍टी ह्राप्‍सी पिन्‍ना ठिङ ठिङ। घन्‍टी टिङ टिङ आहिन, आखेला? दान्‍छे य्‍हाङलान घन्‍टी टिङ टिङ ह्राप्‍बा धिन खबगेन मुला। तिला पाङ्बा चु धिनसेन आइरक धोखब लसी हाबा कि तिला चु? आहिन आबा, थेबा आहिन। नाम्‍साला जम्‍मान सुङ गिकदेन तसी ह्राङला ताम लबा मुबुगेन चीम। पुरानो गन्‍बाला कोला मिङमारएनोन खाइम खाइम धोखजीम। थे मिङमारसेम मेरी मारी ह्राङ नाम्‍साला म्‍हिगदे थिबगेन मुबा। तर तिला हो, थेनोन खबर लबारी खबगेन मुला आबा थेबा। आहिन, ज्‍याथेबा एन्‍से थे य्‍हाङला गन्‍बाला जानोन आस्‍याङनोन सेसी प्‍याङ्जी भिबा आहिनोम? म्राग्‍यामसेम ग्‍योइरी ताइमुबा, तर आसिजीम, तिग लसेम आबा? तारेम कोलागदे थेनी चुपट्टि खबागेन मुसी मुला। तारेम य्‍हाङला गोला बारुद टुबक जम्‍मान तयार लउ। जुन बेलारी ङाला आबासे आत्‍महत्या लबा आहिन, हत्या लबा हिन्‍ना। चुनोन ग्‍लारी दाते ङाला मीरी जल जल खबगेन मुला। जुन बेलारी ङाला मीसे म्राङ्जी, ङाइ तिले लआखम्‍नी। ङा चा पापा मुबा, ङा लाचार मुबा। ङाला आबादा सेना म्राङ्ना म्राङ्नान ङाइ तिले लआखम्‍नी। तिले लआखम्‍नी। ङाला आबाला हत्यारागदेला काकर काकर लसीमाम चुनोन ग्‍लारी तारेम बदला किन्‍ना, बदला किन्‍ना। ङादा ह्राङला आशीर्वादला खाँचो मुला। ङादा आशीर्वाद बाबा, बाबा। आबा! ज्‍योज्‍यो, भ्रउ, भ्रउ। ङाइ मी सोस्‍ती बेला मुबा, थे बेलारीन एला आबादेन ह्रुप तबारी निजी भिसी। तर ए सिबाला आरेबा मुबा चीम। तर एसे घ्रेन गल्ती लजी। आस्‍याङला दिमरी कुटिसी आटिना कि काल म्‍हाइसी खजी। हे साले, ए ङनीगदेला याग्‍यामसे असो भाजी। साइतेल जिन्दगी तिनसम्म जे भिसी पृथ्वी सिम तोसे। एला आबान चुग्‍याम तोर मुइ मुबा, तर तिनी ए चुग्‍याम तोर निबा तजी। ङाला आबा, ज्‍योज्‍योगदेसे ठीक पाङ्जी। ए तिनी सिबानोन तजी। भुल ङाला आहिन बुद्धे। एला तबा गेन मुला। एला यागेला ङाला मृत्यु असम्भव। सोचाइ एला गलत तजी। बरु ङाला यागेलम एनीगदेला मृत्यु निश्‍चित मुला। मिङला मिङबार, मिङबारला जुन चाहिँ निउ म्‍हासी, थेला गन्‍ती खेला। तिङ, तिङ, तिङ। ए कोलागदे, चु पाजीसे ल्‍हानान बुर्दी लगब लजी, छेबिङगो। एनोन छेबट निउ गाधा। कोला! कोला! थेबा म्‍हाइला, साइला, काइला, साइगो जुदा। जब जब चु धरतीरी अन्यायदेन अत्याचारला सीमा नागब तला, थे बेलारी गन्‍बाला कोला दोर्जे प्रकट तला। साइला, तिला च्यासी चिबा, थेपट्टिसेन आवाज हामुला, थेरीन बम प्‍याङ्‍गो। हे! लारी चिसी नागाला शिकार क्‍लाङ्बा ल्‍हुन्‍दी ल्‍हानागला चिसी कता क्रिङ चिबा? चोदे एसे खप्‍सीलिन छम बाहिर थोन्‍सी तामाङगो। है! वरा ज्‍यबा, करङ, चा ज्‍यबा, परङ, साले, दिमगला, सिन्‍धु, मतलब, मिन्‍धु। फेर चु लगन जोमसे फ्‍याट दाइन लजिम बङदोन लगाइ बङ्सी। एला आबाते ङाइ तोर पुइजी, तारेम एला आलेदेन एनोन ङाइ तोर दोना लला। तोजो मुरी हबा तिप्‍लिङ, सामा लिग्‍न लबा सङ्गुल, लाबा लुङसुरदेन क्‍लाङ्बा सिकारी हिन्‍ना ङा। ङाला आबा साइबा एनीगदे ह्रङ्‌बा पापीदा अन्‍त्य लबा दोर्जे हिन्‍ना ङा, दोर्जे! चुदाइ साइगो निउ। मिङमार थे फेबा स्‍यामाला झा दोर्जे, एला दोजो। जजामा स्‍योङसे भोर्सी विपत्ता तबाला। तिनी ह्राङला नाम्‍सा, य्‍हुल्‍सा, भूमि ढन्‍सी खबाला चीम। दोर्जे, चु मिङमार थे च्‍याङ्बा स्‍या आमापट्टिला झा मिङमार एला आले, तर एला आमा सिसी ए बेपत्ता तमाहेन्‍दे एला आमासे लसी एला आबा पागल ह्रङ् लसी भ्रमाल बुल्‍से ङनी नाम्‍साबा ढिक्‍सी जजामान ङन्‍से कर लसी ब्‍याह लसी पिन्‍बा मुबा। एला च्‍याङ्बा स्‍या आमापट्टिला झा एला आले। ज्‍योज्‍यो। ङाला आले। मिङमार? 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 डोल्‍मो? एएनोन दुख्‍जी? ङाला ज्‍योज्‍यो। लासो ज्‍योज्‍यो। लासो। कोला, ङा एला आमा हिन्‍ना। अनि? एदा ख्‍लासी, एदा उदे माया लबा एला आबादा ख्‍लासी ङा निसी ल्‍हानान गलती लजीम। मिङमारला आमा, थे एला फेबा स्‍याला झा। ङाइ ओते माया लबा एला आबादा ख्‍लासी नक्कली मायारी बस्तीसे ल्‍हानान ङाच्‍याङ गल्ती लजीम। तसम ङादा माफ लसी भउ कोला। आङी। Highlights Nepal, complete digital entertainment house.